बानी तव्हां सभिनि दोस्तनि जी असांखे जॉइन करण जे लाइ। अमेरिका ख़ासि तौर ते कैनेडा ऐं अमेरिका में जेके तइलीम जूं अपॉर्चुनिटीज़ आहिनि स्कॉलरशिप्स आहिनि उन जे हवाले सां हिकिड़ी नई सीरीज़ शुरू करणु पिए चाहीसीं त सिंध में रहंदड़ नौजवाननि सां छोकिरियुनि सां उहा मालूमात शेयर करे सघिजे त जेके एस्पायर कनि था त अमेरिका में अची पढ़नि कैनेडा में अची पढ़नि त उहो प्रोसेस कीअं आहे। ऐं ज़ाहिर आहे उहे जेके दोस्त इहो सोचनि था पिया उहे पहिरियां माण्हू त कोन्हनि के तमामु घणा नौजवान आहिनि जेके माज़ी में तव्हां पढ़ी विया आहिनि ऐं तव्हांखे इहो ॿुधी बि हैरत थींदी त हींअर बि तमामु घणा ॿार जेके आहिनि यंग सिंधी स्टूडेंट्स टीचर्स प्रोफेशनल्स जेके आहिनि अमेरिका जी मुख़्तलिफ़ यूनिवर्सिटीज़ में पढ़ाईअ हेठि आहिनि। सो इहो सोच में हुयो त भई जेके तइलीम जा ऐं स्कॉलरशिप जा जेके मौक़ा आहिनि जेके अपॉर्चुनिटीज़ आहिनि उनजे बारे में काफ़ी सारा सेशन त थिया पिए पर उहे सेशन किन माण्हुनि के उहे पढ़नि कोन था या यूनिवर्सिटीज़ मां कोन्हनि के त उहे एतिरा मूंखे न पिया लॻनि सो ही हिकिड़ो legitimate series of session हूंदी with the people who are the part of who have been the part of process जेके जिन माण्हुनि पंहिंजो तइलीम जो सफ़र उन्हनि जो कीअं रहियो हू हिते कीअं पहुता हुननि पंहिंजे सब्जेक्ट जी चूंड कीअं कई हुननि यूनिवर्सिटी जी चूंड कीअं कई छो त इहे शयूं ॾाढियूं अहम आहिनि अॼु जे दौर में। सो हीअ जेका सीरीज़ आहे जेका असां अॼु खां शुरू पिया करियूं ऐं SSN जे नाले सां सिंधी स्टूडेंट्स नेटवर्क जेको असां क़ाइमु कयो आहे हिकिड़े साना जे हिकिड़े व्हाट्सएप ग्रुप ते जंहिंमें असां अमेरिका में कैनेडा में पढ़ंदड़ समूरनि शागिर्दयाणियुनि प्रोफेशनल्स खे इकठो कयो आहे त जीअं असां उन्हनि जूं जेके एक्सपीरियंसिस आहिनि उहे नौजवाननि सां शेयर करे सघूं। सो अॼु जेके असांजे सेशन में स्पीकर्स आहिनि उन्हनि जो तारीफ़ आउं कोन कराईंदुसि जेका असांजे सेशन खे मॉडरेट बि करे अदी नीलोफर खमीसाणी पाण कैंसस स्टेट यूनिवर्सिटी में कमु कंदी आहे ऐं असां उन्हनि गुज़ारिश कई त हिन जेका सीरीज़ शुरू पिया करियूं उनजी शुरूआति उहे कनि ऐं उन्हनि हामी भरी हा कई। सो आई एम रियली थैंकफुल टू हर की उन एग्री कयो ऐं अॼोके इन सेशन खां पाण शुरूआति था कयूं ऐं फोकस इन ॻाल्हि ते हूंदो त जेके नौजवान इवन प्रोफेशनल्स जेके अचनि था हिते उहे पंहिंजे सब्जेक्ट जी कीअं सिलेक्शन कनि था उन सब्जेक्ट जी फील्ड ऑफ स्टडी जी इंपॉर्टेंस छा आहे कैरियर छा आहे उनजो त जीअं ॿियनि माण्हुनि सां इहा फर्स्ट हैंड जेका नॉलेज आहे शेयर करे सघिजे। सो इन सां गॾु मां हैंड ओवर कंदुसि अदी नीलोफर खमीसाणी खे त सेशन खे अॻिते वधाए। जी ओवर टू यू अदी। महिरबानी अदा मुश्ताक मां सभिनी खां पहिरियां सभिनी खे भलीकार चवंदसि ऐं थैंक यू वेरी मच सना फॉर टेकिंग दिस इनिशिएटिव। ज़बरदस्त इनिशिएटिव आहे जंहिंमें सभु गॾिजी करे असां कोशिशि कंदासीं त जेतिरो घणो थी सघे ओतिरो स्टूडेंट्स खे जेके विलिंग आहिनि नॉर्थ अमेरिका अचण जे लाइ स्टडी करण जे लाइ उन्हनि खे असां जेतिरो थी सघे घणो गाइड करे सघूं इंफॉर्मेशन ॾेई सघूं। असां ओपन आहियूं क्वेश्चन आंसर्स जे लाइ ऐं तव्हां पंहिंजा क्वेश्चन आंसर्स एनी टाइम शेयर करे सघो था। ऐं असांजो कॉन्टेक्ट इंफॉर्मेशन ऑलरेडी सना जी वेबसाइट ते तव्हांखे मिलंदी तव्हां उतां खणी करे असां सां पर्सनली कॉन्टेक्ट बि करे सघो था एनी टाइम। इंट्रोडक्शन जे लाइ असां वटि अॼु 3 पार्टिसिपेंट्स आहिनि ज़बरदस्त स्टूडेंट्स जेको पंहिंजो सफ़र शुरू करे चुका आहिनि हिते यूनाइटेड स्टेट्स में अची करे पंहिंजे तालीम खे अॻिते खणी हायर एजुकेशन जे लाइ अॻिते वधी चुका आहिनि। सभिनी खां पहिरियां मां इंट्रोड्यूस कंदसि इमदाद बलोच जेको मेरीलैंड यूनिवर्सिटी ऑफ मेरीलैंड मां आहे कॉलेज पार्क। सो अदा इमदाद जेको आहे सो डॉक्टरल फेलो आहे इंटरनेशनल एजुकेशन पॉलिसी ऐं संदसि फोकस आहे एजुकेशनल टेक्नोलॉजी। सो पहिरियों पार्टिसिपेंट असां वटि इमदाद हूंदो ऐं सेकेंड पार्टिसिपेंट असां वटि हिकिड़ी दिया नंढड़ी असांजी सोबिया शेख उन बि पंहिंजो माशाल्लाह सां हिते शुरू करे छॾियो आहे सफ़र अची करे यूनिवर्सिटी ऑफ डेलावेयर में ऐं PhD प्रोग्राम बायोमेडिकल इंजीनियरिंग विद रिसर्च फोकस ऑन कंप्यूटेशनल मॉडलिंग ऑफ डिजीज़िस एंड ट्रीटमेंट्स। ज़बरदस्त क़िस्म जो टॉपिक आहे मूंखे ॾाढो इंस्पायर कयो हिन टॉपिक। असां ॿुधंदासीं वरी अधी खां वधीक हुनजी रिसर्च जे बारे में या कीअं हुनखे मोटिवेशन मिली या हुन कीअं इहो स्कूल चूज़ कयो कहिड़ियूं कहिड़ियूं शयूं हुन ख़्याल में रखियूं। ऐं असां वटि अदा रियाज़ नूरानी बि आहे। अदा नियाज़ नूरानी जेको आहे सो यूनिवर्सिटी ऑफ डेलावेयर खां उहो बि असांखे पंहिंजे बारे में ॿुधाईंदो
इलाही कुझु त हुनखे मोटिवेशन किथां मिली ऐं हुन कीअं यूनिवर्सिटी ऑफ डेलावेयर में, सो असां वटि 2 पार्टिसिपेंट्स आहिनि जेके सेम यूनिवर्सिटी सां बिलोंग कनि था बट डिफरेंट डिपार्टमेंट्स आहिनि, सो असांखे 2 डिफरेंट एक्सपीरियंसिस शेयर करण जे लाइ मिलंदा, जंहिंसां असांखे इंफॉर्मेशन मिलंदी त जेकॾहिं कोई इंट्रस्टेड आहे इन तरफ़ वञण में या यूनिवर्सिटी ऑफ डेलावेयर वञण में त उनखे जेको आहे सो कहिड़ियुनि ॻाल्हियूं ज़हन में रखणु खपनि। मां पाण कैंसिस स्टेट यूनिवर्सिटीअ में आहियां, कॉलेज ऑफ एजुकेशन, सो अगरि कंहिंखे बि काई हेल्प खपे थी, टीचर्स जेके ट्रेन थियणु चाहिनि था त मूंसां कॉन्टेक्ट करे सघनि था। सो विदाउट एनी वेस्टिंग एनी मिनट मां इनवाइट कंदसि अदा इमदाद बलोच खे त जेकॾहिं मूंखां कुझु रहिजी वियो आहे त पंहिंजे बारे में अञा वधीक ॿुधाइनि ऐं आई शेयर थिंक उन खां पहिरीं असांखे कनि। डॉक्टर मक़बूल हालेपोटे खे चवणो आहे वेलकम जे लाइ। ओके, श्योर अदा। या अदा ओवर टू यू। मकबूल Halepoto, president of SANA, the Association of North America. Ada Maqbool Halepoto, मां इनवाइट कंदमि तव्हांखे त प्लीज़ तव्हां अचो ऐं 2 टे लफ़्ज़ ॻाल्हायो। अदी तव्हांजी तमामु घणी महिरबानी। आवाज़ अचे पियो मुश्ताक? जी जी जी। तो बस आउं त हमेशह इहो ई चवंदो आहियां माण्हुनि खे त जेके मायूसी जूं ॻाल्हियूं था कनि त असांजी तालीम ख़तमु थी वई आहे, सिंध जा नौजवान पढ़नि कोन था, ऐं हिन खां वधीक मिसाल त आउं चवंदो जेतिरो असांजो नौजवान रोशन ख़्याल आहे इहो असांजे माज़ीअ में कॾहिं थियो ई कोन्हे। सो मूंखे तमामु घणी ख़ुशी आहे त असांजा नौजवान अचनि था, PhDs पिया कनि ऐं तमामु ज़बरदस्त क़िस्म जे टॉपिक्स में, उहे टॉपिक्स असांजे ज़माने में असां सोचींदा बि कोन हुआसीं। जॾहिं असांजी जनरेशन में त इहो हूंदो त भाई डॉक्टर थियो, इंजीनियर थियो, सरकारी नौकिरी वठो ऐं बसि तव्हांजी महिराजी आई आहे, इन खां ॿाहिरि कुझु तव्हांखे सोचणो ई कोन्हे। सो मूंखे तमामु घणी ख़ुशी आहे, हीअ तमामु अदा मुश्ताक जी महिरबानी त हिन ज़बरदस्त क़िस्म जो हिकिड़ो यूनिक आइडिया कयो त असां उहे न रुॻो उहे नौजवान जेके हिते रसी विया आहिनि पर उहे नौजवान जेके अचणु चाहिनि था उन्हनि लाइ बि हिकिड़ी गाइडेंस करियूं। तव्हांजी अदी वॾी महिरबानी, तव्हां त माशाल्लाह ज़बरदस्त सनाल आहे, हर लेवल ते कमु कयो आहे ऐं इन खां वधीक क़ौम जी ख़िदमत का थी कान थी सघे। सो तव्हां सभिनी जी वॾी महिरबानी। ऐं सॉरी ऐं पाण जॉब ते मूंखे वञिणो आहे, सो आउं घणी देरि रही कोन सघंदुसि, पर आउं डेफिनेटली प्रोग्राम रिकॉर्डेड थींदो आहे, ज़रूरु ॿुधंदुसि ॾिसंदुसि, ऐं पाण सिखंदुसि। असां बि इन फेज़ मां गुज़री हिते रसिया आहियूं, 20-30 साल पहिरीं असां बि हिते आयासीं, हिते ट्रेनिंग कईसीं, हिकिड़ो पंहिंजो हिकिड़ी ज़िंदगी हिते ठाहीसीं। सो ऐं वॾे में वॾी ॻाल्हि जेका आउं ज़रूरु वेंदे वेंदे चवंदो आहियां, सभु ॻाल्हि इहा त वणु केॾो वॾो थिए, उहो भले आसमान ताईं रसी वञे, पर जेसि ताईं उन जूं पाड़ूं मज़बूत न हूंदियूं ओसि ताईं उहो वणु कॾहिं बि कामयाबु कोन थो थी सघे। ऐं असां मूंखे तमामु घणी ख़ुशी आहे जेका नौजवान जेके असांजा स्पीकर्स आहिनि इहे PhDs कनि पिया, इहे इनशाला केॾी हिकिड़े ॾींहुं आसमान ते रसी वेंदा, पर हुननि पंहिंजी जेका हुनजा रूट्स आहिनि, they haven't given up their roots, they are planted on the ground with their roots are being Sindhis, जेका पंहिंजी धरतीअ सां हुननि जूं पाड़ूं हुननि में मज़बूत रखियूं अथनि ऐं वधनि पिया, इनशाला हुननि खे अलाह अञा वधाईंदो। सो तमामु महिरबानी तव्हांजी, जेके नौजवान जेके आहिनि उन्हनि जो I'll be very keen to listen to what they have to say and it is an amazing effort. Thank you very much. Mehrabani Ada Maqbool. Thank you very much for wonderful words for Sana and for students, for education. Thank you very much. हाणे अदा इमदाद बलोच स्टार्ट कंदो प्रेज़ेंटेशन, जंहिंमें असांखे अदा इमदाद बलोच शेयर कंदो पंहिंजा एक्सपीरियंसिस त हुनजो कीअं अचणु थियो हिते यूनाइटेड स्टेट्स में यूनिवर्सिटी ऑफ मैरीलैंड। अदा इमदाद। Thank you, Nelofer, and thank you, Mushtaq Saab. Thank you, Sana team, for inviting me. यकीनन ये मुझे एक किस्म की ऑटो इथनोग्राफी है, my self story I would be telling के मां हिते कीअं पहुतुसि। सो मूं ब्रीफ हिकिड़ी प्रेज़ेंटेशन ठाही आहे ऐं मुंहिंजी उमेदु इहा ई आहे त by end of my presentation there would be some guidelines, some tips and tricks, some insights जो जेके असांजा नौजवान aspire कनि था to come to US, Canada or study abroad anywhere in the world, तो उन मां कुझु पिक करे सघनि। तो मुंहिंजी स्क्रीन तव्हांखे नज़र अचे थी?
जी जी अदा, ज़बरदस्त। So, जीअं अदी मुंहिंजो तारीफ़ करा इमदाद बलोच, मुंहिंजो पंहिंजो तालुक़ु बेसिकली सिंध जे हिकिड़े नंढड़े ॻोठ बूबक, शायदि तव्हां मां काफ़ी दोस्तनि पढ़ियो हूंदो मंशूर डड जो शेर पंहिंजे प्राइमरी किताब में, सिंधी जे प्राइमरी किताब में। सो उन ॻोठ सां मुंहिंजो तालुक़ु आहे। ऐं हिन वक़्तु यूनिवर्सिटी ऑफ मेरीलैंड कॉलेज पार्क विच इज़ वेरी क्लोज टू वाशिंगटन DC, और उन खे पेरीफेरी बि हिकिड़े क़िस्म जो कंसीडर कयो वेंदो आहे। उते आउं पंहिंजी PhD कयां पियो इन इंटरनेशनल एजुकेशन पॉलिसी, ऐं मुंहिंजो फोकस जेको आहे सो एरिया आहे, जीअं अदी तव्हां नीलोफर ॿुधायो आहे त एजुकेशन टेक्नोलॉजी। सो मुंहिंजी प्रेज़ेंटेशन एक्चुअली इन में 7-8 स्लाइड्स आहिनि, ऐं उन स्लाइड्स में आउं जिन शयुनि खे फोकस कयां पियो उहा हाउ माई जर्नी स्टार्टेड, ऐं उन खां पोइ फाइंडिंग माई स्कूल और प्रोग्राम, दैट वाज द मोस्ट इम्पॉर्टेंट एस्पेक्ट। उन खां पोइ जेका आहे मीटिंग एडमिशन रिक्वायरमेंट आहे, फाइनेंसिस चैलेंजिस उहे कीअं रिज़ॉल्व कया, वीज़ा रिक्वायरमेंट्स हुयूं उहे कीअं मीट कयूं, उन खां अलावा हाउसिंग जा चैलेंजिस आहिनि उहे कीअं जेके सॉल्व कया, ऐं उन खां पोइ जॾहिं आउं हिते पहुतो त पंहिंजी यूनिवर्सिटी खे कीअं पातो। So, welcome everyone. This is University of Maryland College Park. Maryland College Park चवंदा Maryland actually is a state, ऐं काफ़ी हिते University of Maryland Baltimore भी आहे, हिते University of Maryland College Park भी आहे। सो ॿई मुख़्तलिफ़ यूनिवर्सिटीज़ आहिनि। सो तंहिंजे करे कि मूंखे बार बार किथे रिपीट करणो थो पए त कीअं किथे कंफ्यूजन न थिए त which university I'm talking about. So it's the University of Maryland College Park. So how did the journey begin? I basically Adi Nelofer bhi asan yo sawal asan chaliyo tha, what actually motivated and inspired me. तो पहिरीं त सभु आम ॻाल्हि हुई त हिकिड़ी इंट्रांसिक मोटिवेशन मौजूदु हुई, ऐं हिकिड़े मुसलसिल लाइक हर वक़्तु इन ई सोच में या हिकिड़ी एस्पायरेशन हुई त इंटेलेक्चुअल ग्रोथ लाइ ज़रूरी आहे त कुझु वेन्यू ॾिसजनि। उहे वेन्यू लोकली पंहिंजे मुल्क में मौजूदु हुयूं, मुल्क खां ॿाहिरि बि मौजूदु हुयूं, पर क्वालिटी एजुकेशन जे रेफरेंस में डेफिनेटली एस्पायरेशन इहा हूंदी आहे त असां कंहिं सुठी यूनिवर्सिटी में वञूं, ऐं जिते रिगर बि हुजे, क्वालिटी बि हुजे, जिते जेको कुझु सिखी अचूं उहा शइ मीनिंगफुल हुजे। ऐं उन मीनिंगफुल लाइ डेफिनेटली माण्हू ग्लोबली सर्च करे थो। अॼुकल्ह असां आई थिंक ब्लेस्ड जनरेशन आहियूं जंहिंमें जंहिंखे इंटरनेट ऐं ॿियुनि शयुनि जी एक्सेस आहे ऐं एक्सप्लोर करे सघे थो। उन सां गॾु ॿी जेका शइ हुई जंहिं कंट्रीब्यूट कयो उहो पीयर प्रेशर आहे, ऐं उन्हनि खां इंस्पायरेशन आहे। काफ़ी अहिड़ा कुलीग दोस्त जेके मुख़्तलिफ़ यूनिवर्सिटियुनि में, जीअं असीं हींअर वक़्तु हींअर पढ़ूं था, थी सघे थो त कुझु जेके दोस्त अॼु हीअ सेशन ॾिसनि पिया या ॿुधनि पिया, उन्हनि खे उन में इंस्पायरेशन थिए। ऐं उन खां अलावा ज़ाहिर आहे जॾहिं तव्हां डिग्री क्वालिफिकेशन इंटेलेक्चुअल ग्रोथ लाइ ॾिसो था त उहो ग्रोथ डायरेक्टली लिंक बि हूंदो आहे तव्हांजे कैरियर ग्रोथ सां, ऐं पंहिंजे पाण हिकिड़ी सेल्फ रिकग्निशन यानी पाण खे मञाइण जी ॻाल्हि आहे त भई मां हीअ शइ मुंहिंजी अचीवमेंट आहे ऐं मूं कई आहे। ऐं PhD समटाइम्स इज चैलेंजिंग टू बी ऑनेस्ट, ऐं माण्हू कॾहिं कॾहिं ॿियो कमकार न हूंदो आहे, साम्हूं करे गवर्नमेंट सेक्टर में जॉब लाइ अप्लाई बि कोन कयो आहे, मोस्टली रहियोसीं प्राइवेट सेक्टर में, NGO सेक्टर में। सो कॾहिं कॾहिं जॉब न बि हूंदी हुई, तॾहिं बि इहा सोच हूंदी चलो जॉब न आहे त PhD लाइ ट्राई था कयूं। ऐं काफ़ी अहिड़ा इंसिडेंट आहिनि बि सही। ऐं ॿियो जॾहिं कोविड थियो त कोविड विथ रेफरेंस टू द टॉपिक आई सिलेक्टेड फॉर माई रिसर्च एजुकेशन टेक्नोलॉजी इन पाकिस्तान, ऐं तक़रीबन जॾहिं कोविड स्टार्ट थियो त हिकिड़ी यानी ज़रूरत पैदा थी त टेक्नोलॉजी जो यूज़ एजुकेशन में ज़रूरी थी पियो। ऐं उन ते I'm again like a proud of couple of things कि पाकिस्तान में पहिरीं जेका आहे एजुकेशन
technology ji ekdi country mapping exercise thi. I was one of the researcher who actually did that for one of the international organization. ऐं उन जे बेस ते उहो प्रोजेक्ट उते वर्ल्ड बैंक गेट्स फाउंडेशन ॿियनि स्टार्ट कयो ऐं उन खां अलावा काफ़ी ॿियूं शयूं जेके उन हवाले सां मूं कंट्रीब्यूट ऐं उतां ई मूंखे मोटिवेशन मिली. How did I choose like my school? A question okay. It's actually mixed view. Okay, online research भी कुछ networking भी networking वो है जगह पाकिस्तानी student हिते पढ़िया पे या मुख्य हिते अचण जो जॾहिं मौक़ो मिलियो था मुख़्तलिफ़ conferences या meetings में जिते वियुसि उते माण्हुनि सां हिकिड़ी networking थी ऐं उन खां अलावा जेके professors या जेके मूं सम्झिया पे त ही इन फील्ड में आम आहिनि उन्हनि सां कुझु करस्पॉन्डेंस या इंटरेक्शन थी थ्रू डिफरेंट फोरम्स मीन्स जेके मूं हेठि कुझु लिखिया बि आहिनि त इहे शयूं मूं उन में यूज़ कयूं आहिनि. वन थिंग आई वुड बी एडवाइज़िंग एवरीवन जेके एस्पायर कनि था इट्स बेस्ड ऑन माय एक्सपीरियंसिस समवन could have different experiences. So be strategic as much as possible in choosing your university. साझे कर मुझे यूनिवर्सिटी ऑफ मेरीलैंड कॉलेज पार्क जो मां एक एनजीओ सेक्टर में मुसलसल 20 सालन का कम पे कयो ऐं एनजीओ सेक्टर इंटरनेशनल ऑर्गेनाइजेशंस वो मोस्टली दे ऑपरेट आइदर फ्रॉम वाशिंगटन डीसी जेके यूएस बेस्ड आहिनि या न्यूयॉर्क मां. सो ॿ चॉइसिस आइदर आई शुड गो टू द New York, I should be coming to like DC, and I was fortunate enough. I got my university close to DC. तो उन्हीं जला वो चाहे करे जो links वो contacts वो network ताहाँ के कम अचे तो आ यकीन ना इन वक्त ते आया तो वो network आई वो शे मुखे के point ते कम अचन पायूं. Then how I meet the admission requirement, यकीनन यो हिकिड़ो वॾो चैलेंज बि हूंदो आहे जितां असां चऊं था पहिरीं ॻाल्हि त इहा हूंदी आहे क्वालिफिकेशन. बट आई एक्सपीरियंस जेकॾहिं तव्हां वटि मास्टर्स क्वालिफिकेशन पहिरीं खां का इंटरनेशनल आहे पर्टिकुलरली फ्रॉम इंग्लिश स्पीकिंग कंट्रीज दैट गिव्स यू एडवांटेज. ऐं आउं पहिरीं हिकिड़े यूनिवर्सिटी कॉलेज लंडन मां मास्टर्स करे चुको हुउसि. आई गॉट प्रेस्टिजियस कॉमनवेल्थ स्कॉलरशिप. That was also in education and international development. Language proficiency यकीनन ये requirement हुई GRE requirement हुई लेकिन आप पंजे केस में चवंदुसि त मुंहिंजे केस में ॿई शयूं लैंग्वेज आहे जेकर मुंहिंजी मास्टर्स डिग्री हुई यूके मां हुई. सो इट वाज लाइक काइंड ऑफ नो मोर नीडेड. GRE एक्चुअली कोविड जे दौरान काफ़ी यूनिवर्सिटीज़ हिन खे वेव ऑफ करे छॾियो हुयो. So GRE was not any more requirement for the program I applied. उन खां पोइ ॿ टे शयूं ॿियूं हुयूं जेके ॾाढियूं अहम हुयूं जिनखे मां थोरो बोल्ड में हाईलाइट कयो. स्टेटमेंट ऑफ पर्पस उहो जमो कराइणो हुयो उहो बिकॉज दैट इज़ द केस यू आर मेकिंग योर केस टू द यूनिवर्सिटी फॉर वाई दे शुड गिव यू द एडमिशन. उहो स्ट्रांग हुजणु घुरिजे. उन लाइ मूं काफ़ी अलमनाइज़ सां काफ़ी ॿियनि दोस्तनि सां राब्तो बि कयो. हुननि खे बि रिक्वेस्ट कई पंहिंजा शेयर कनि. उन खां अलावा वरी मूं जॾहिं उहो ड्राफ्ट कयो त उन्हनि सां बि शेयर कयो की उहो मूंखे उन ते फीडबैक ॾे. दे नो what style of writing the university is preferring. ऐं उन में मां पंहिंजो पाण खे कीअं प्रेज़ेंट करे सघां थो. ऐं जेतिरो बि कमु कयो उन में कुझु शयूं अहिड़ियूं हुयूं जंहिंमें कुझु रिसर्च पब्लिकेशन हुयो कुझु ब्लॉग्स हुया कुझु ग्रे लिटरेचर हुयो जो कि मूं कुझु मुख़्तलिफ़ ऑर्गेनाइज़ेशन सां एज़ अ रिसर्च रिपोर्ट ॿियूं शयूं तयारु कयूं. उनजो मूं हिकिड़ो पोर्टफोलियो ठाहियो. एंड दैट आई वॉज ऑल्सो पार्ट ऑफ माई सबमिशन टू यूनिवर्सिटी एज़ अ पार्ट ऑफ एडमिशन रिक्वायरमेंट. ऐं उन खां पोइ अलावा जेके रेफरेंसिस आहिनि ऐं रेफरेंसिस आई थिंक दिस वॉज द मोस्ट अनदर इम्पॉर्टेंट सेक्शन. ऐं उहो जेको रेफरेंसिस जेको मूं स्ट्रेटजिकली सोचियो हुयो उन में इहो त हिकु रेफरेंस द पीपल हू टॉट यू ऐं ॿियो रेफरेंस उहो जेको तव्हांजे ऑर्गेनाइज़ेशन जिन इदारनि सां उन वक़्तु कमु कयो था. ऐं टियों जेको आयो पियो उहो मूं ॾिठो त के उहे अलमनाई जिन खे आउं सुञाणा थो जेके मूंखे पर्सनली सुञाणनि था एंड इफ दे गिव अ रेफरेंस फॉर यू त उहो काफ़ी हेल्पफुल थिए थो. उन खां अलावा रिज़्यूम में हो. सो इहे शयूं काफ़ी मूं फोकस कयूं. एंड आई वुड रिकमेंड को बि जेॾी महिल अप्लाई करे थो त इन शयुनि खे ज़रूरु इन फैक्टर्स खे ॾिसे. दीज थिंग्स दे काउंट अ लॉट.
How did I resolve my financial challenge? मूंखे एक्सेप्ट जगह एडमिशन एक्सेप्टेंस लेटर आयो और उन्हीं खां पोइ मूंखे कुछ टाइम ॾिनो वियो त लाइक आई गॉट एडमिशन एक्सेप्टेंस लेटर इन जनवरी ऐं फाइनल डिसीजन अप्रैल जे मिड में कम्युनिकेट करणो हो त देयर वाज एम्पल टाइम टू मेक सम डिसीजन्स ऐं उन दौरान यूनिवर्सिटी काफ़ी लिंक्स मोकिलियो त भई ही असिस्टेंटशिप्स अवेलेबल आहिनि ऐं असीं चाहियूं था जेके इंटरनेशनल या US citizens आहिनि उहे हिन ते अप्लाई कनि आई डिड अप्लाई ऐं उन ते मूंखे टिनि पोज़ीशन ते शॉर्ट लिस्ट थियुसि ऐं टिनी ते इंटरव्यू थियो पर आई वॉज नॉट सक्सेसफुल दैट वॉज डेफिनेटली ए बिलो टू माई प्लान उन खां पोइ आई कंटिन्यू माई सर्चिंग कि मां कीअं हुन फाइनेंशियल रिसोर्स चैलेंजिस खे मीट कयां यूनिवर्सिटी में हिकिड़ो प्रोसेस आहे जेको पीयर बडी जे नाले सां त जॾहिं तव्हांजी एडमिशन थी वञे बिकॉज़ there are many students they are applying to different universities at the same time they might get different options of acceptance from different universities तो उहे सभु ऑप्शन पंहिंजा वे कंदा आहिनि त उन दौरान कुझु हर यूनिवर्सिटी कोशिशि कंदी आहे त उन्हनि स्टूडेंट्स खे पंहिंजे तरफ़ पुल कनि त जेका मूंखे पीयर बडी असाइन कई हुई आहे मीटिंग विथ हर ऐं उनखे पंहिंजा चैलेंजिस ॿुधाया आई थिंक शी वर्कड इन द बैकग्राउंड within 3 days, I received a financial package from university, which was a kind of a mix of a fellowship and GA-ship. उन्हीं खां पोइ ज़ाहिर आहे कि ऐं सॼो जेको आहे सो पैकेज इन तरह सां वर्कआउट थियो वीज़ा रिक्वायरमेंट इंटरनेशनल स्टूडेंट्स लाइ जेको मुंहिंजो एक्सपीरियंस रहियो चाहे उहे दोस्त जेके हिते स्टूडेंट पढ़िया या पढ़नि पिया पर उन खां वधीक जेका अपडेटेड इंफॉर्मेशन हुई या यूज़फुल इंफॉर्मेशन हुई उहा इंटरनेशनल स्टूडेंट ऐं स्कॉलर सर्विस जेका आहे ऑफिस यूनिवर्सिटी जी पंहिंजी उहो छाजे करे दे नो काफ़ी वीज़ा रिक्वायरमेंट्स चेंज थियनि थियूं प्रोसेस चेंज थींदा बिकॉज़ they are the updated people they can help you a lot उन्हनि काफ़ी हेल्प कई उन खां अलावा financial proof छाजे करे मूंखे GA-ship ऑफर थी चुकी हुई तो I did not require to submit any bank statement or other financial proof otherwise I would have उन्हीं जे बेस ते मूंखे I-20 इशू थियो I-20 is for those it's not for those who actually like being sponsored by the government entities, it's for non-government entities, वो चाहे ताजो self sponsor हो जाए या कोई sponsor ताजो sponsor हो जाए even university. I was lucky कि मुझे F1 है मुझे वाइफ के F2 वीज़ा है और एम्बेसी ते को एड़ो चैलेंज पेश ना आयो this might be like a exclusive case लेकिन के किस्म जी का डिफिकल्टी न मूंखे न मुंहिंजी वाइफ खे इन केस में इवन इमिग्रेशन ते बि फेस करणी न पई सो फाइंडिंग हाउसिंग स्टूडेंट हाउसिंग इज अ चैलेंज कि हिते अंडर ग्रेड लाइ त यूनिवर्सिटी वटि रेजिडेंट हाल आहिनि लेकिन जेके पोस्ट या ग्रेजुएट्स आहिनि उन्हनि लाइ न आयो दे हैड नीड टू फाइंड आउट ऑफ कैंपस हाउसिंग ऐं ऑफ कैंपस हाउसिंग कुड बी चैलेंज त तव्हां कीअं जेको आहे सो रिलायबल ऐं ट्रस्टवर्दी माण्हुनि जे हथ में जेके सो डिसीजन या उन्हनि खां गाइडेंस वठो So I started talking to close friends who lived and studied at the university. उन खां पोइ यूनिवर्सिटी जी पंहिंजी ऑफ कैंपस हाउसिंग पेज जो उते वियुसि जेके प्रीव्यू मीटिंग्स हुयूं उन्हनि खे अटेंड कयो उन खां अलावा यूनिवर्सिटी जा कुझु जेका हाउसिंग जा रिकमेंडेड फेसबुक पेज हुआ उन्हनि खे ब्राउज़ कयो कुझु प्राइवेट हॉल हुया ऐं फाइनली आई फाउंड ए प्लेस लेकिन उते रिक्वायरमेंट मूंखे हुई त आई शुड गिव लाइक आई एम इंटरनेशनल स्टूडेंट ऐं प्राइवेट हाउसिंग दे नीडेड ए गारंटोर वटि सोशल सिक्योरिटी नंबर हुजे और डेफिनेटली the person is either US citizen or green card holder or must have some good crediting score in the US तो उन्हीं खे फाइंड आउट करनो हुयो I was lucky I got one person but it took a lot of efforts and time otherwise उन्होंने मूंखे चयो तव्हांखे जेको सो कुझु शयूं जेके आहिनि उहो इज़ अ ज़मानत यानी डिपॉज़िट जमा कराइणी पवंदी हुयूं सिक्योरिटी डिपॉज़िट so जॾहिं आउं हिते पहुतुसि how did I find my university? It's a really inclusive, very immersive and very thoughtful.
ऐं तव्हां हिन यूनिवर्सिटी जी सभ खां बहितरीन जेका शइ मूंखे लॻी उहा ई आहे, तव्हां हिन राइट साइड ते ॾिसंदो देयर इज़ अ DC यूनिवर्सिटी कंसोर्शियम, ऐं DC यूनिवर्सिटी कंसोर्शियम में 10 खां मथे यूनिवर्सिटीज़ आहिनि, ऐं हिते तव्हां जेके कोर्सिस ऐं पंहिंजी यूनिवर्सिटी में न ऑफर नथा थियनि ऐं मां सम्झां थो मुंहिंजी डिग्री लाइ इम्पॉर्टेंट आहिनि, त आई कैन रजिस्टर माई सेल्फ, ऐं उन लाइ मूंखे का बि एडिशनल फीस कोन पे करणी पवंदी. And that's like a university. My university would have been because they have a collaboration, a partnership. लेकिन हिकिड़ी शइ जेका आहे उहा मुंहिंजो एडवाइज़र इहो कंफर्म करे कि इहो कोर्स हीअ यूनिवर्सिटी ऑफर नथी करे ऐं मुंहिंजी डिग्री लाइ अहम आहे, त देन आई कैन गो लाइक असांजो दोस्त मुश्ताक राजपर हीअ जॉर्ज मेसन यूनिवर्सिटी में कंदो आहे, त इवन आई कैन डू ए कोर्स देयर, इवन ही कैन डू ए कोर्स फ्रॉम हेयर, डिपेंडिंग ऑन आवर प्रोफेशनल मीन्स डिग्री रिक्वायरमेंट्स ऐं असांजे एडवाइज़र जे अप्रूवल सां. यूनिवर्सिटी ऑफ मेरीलैंड जेका कॉलेज पार्क आहे इट्स वेल नोन फॉर क्वांटम टेक्नोलॉजी रिसर्च, फिजिक्स, साइबर सिक्योरिटी, मशीन लर्निंग, इंटरनेशनल एजुकेशन पॉलिसी, हायर एजुकेशन, एंटरप्रेन्योरशिप, उन खां अलावा बि काफ़ी ॿियूं शयूं आहिनि जेके यूनिवर्सिटी करे थी. इट इज़ ह्यूज यूनिवर्सिटी, तक़रीबन 1500 एकड़ ते ॿधल यूनिवर्सिटी आहे. मूं पंहिंजे ॾींहं ताईं, हालांकि मूंखे 8-9 महीना थियनि, पूरो कैंपस कोन ॾिठो आहे. So finally, I would talk about little tips and tricks, which is based on my personal experience. Be proud of and humble what you are. जो को कुछ इन महिल ते अचीव कयो आहे, बी प्राउड ऑफ. कॾहिं बि तव्हां इहो न सोचो त कॾहिं माण्हू काफ़ी चवंदा आहिनि त बसि असां ग़रीब थी विया आहियूं, हीअ शइ मे बी इट्स कंसर्न विथ यू, बट it's a big thing where you are now and what you are looking for. And ॿी शइ जेका मूं हिते सम्झी आहे कि अमेरिकन सोसाइटी और अमेरिकन यूनिवर्सिटी दे ऑपरेट डिफरेंटली, ऐं हिन में ब्रिंग यूर सेल्फ इन. घणो करे असां जॾहिं को पर्पज़ ऑफ स्टेटमेंट या ईमेल वग़ैरह लिखंदा आहियूं, या एज़ अ थर्ड पर्सन लिखंदा आहियूं, या एज़ अ लिखंदा आहियूं लाइक कम्यूनल लैंग्वेज इज़ अ वी. अमेरिकन इज़ मोर काइंड ऑफ आई थिंक जेको कुझु तव्हां अचीव कयो आहे, tell them what you did, bring yourself in the process and output में. Give yourself and others ample time. Even there's a communication, there's a looking for financial resources, housing. So planning in में तव्हांखे काफ़ी help कंदी. ऐं ॿियो आहे कि invest your social rupees. मूंखे ख़बर न आहे केतिरा असांजा नौजवान लिंक्डइन ते पंहिंजो प्रोफाइल ठाहे चुका. अदरवाइज I would recommend everyone who is aspiring to come US to make a profile on LinkedIn. उन्हनि ते प्रोफेसर्स जो जेके तव्हां इंट्रस्ट आहे प्रोफाइल ॾिसो, उन प्रोफाइल में हू छा खे एप्रिशिएट कंदा. उन खां अलावा वरी उन्हनि जी यूनिवर्सिटी वेब पेजिस ते वञो त हू कहिड़ो कमु कनि था. If there is something they are doing, align your interest with their interest and tell them, approach them, talk to them. That would work a lot. ऐं ॿी जेका शइ स्टूडेंट यूनिवर्सिटी स्टूडेंट्स उहे घणो करे हिते मूं जेका ऑब्ज़र्व कयनि, इंस्टाग्राम यूज़ कंदा आहिनि. फॉलो देम ऑन इंस्टाग्राम, इंटरेक्ट देम थ्रू इंस्टाग्राम. दे वुड बी अ गुड सोर्स ऑफ गाइडेंस एंड इंफॉर्मेशन. दे कुड हेल्प यू लॉट. ऐं ॿियो असां जॾहिं स्टडी अब्रॉड लाइ सोचींदा आहियूं त फाइनेंस लाइ पहिरीं सोचींदा आहियूं पैसा किथां ईंदा. Definitely money matters, and it's money that economists it's a money that revolves the world around. Lekin think them as a last challenge, not the first challenge. And janita is milestones inshallah, I think you will find a way out, a way forward. So thank you very much. I would conclude here. Question answers jo session हीअं थींदो या बाद में थींदो. So Adi Nelofer, back to you. Thank you very much, Imdad. Very informative presentation हुई. इलाही ज़बरदस्त तव्हां ॿुधायो. ॾाढियूं टिप्स एंड ट्रिक्स बि ज़बरदस्त हुयूं जेके स्टूडेंट्स खे इंशाल्लाह ताला फ़ाइदो ॾींदियूं इलाही. ऐं तव्हां ॾाढो सुठो ॿुधायो त रिसर्च इंट्रस्ट जेको आहे सो माण्हूअ खे पंहिंजो ख़बर हुजे त मुंहिंजो रिसर्च इंट्रस्ट छा आहे. अकॉर्डिंग उनजे तव्हां स्कूल पंहिंजो ॻोल्हे सघो था. अकॉर्डिंग उनजे तव्हां प्रोफेसर खे अप्रोच करे सघो था. पंहिंजी फैकल्टीअ सां कॉन्टेक्ट में अचो. ठीकु आहे, हिकिड़ो नेटवर्क ठाहियो. ऐं ॿी हिकिड़ी मां ॻाल्हि चवंदी हलां त डिफरेंट यूनिवर्सिटीज़ में एसोसिएशन्स आहिनि
For example, we belong to Pakistan, the Pakistan Student Association. For example, someone belongs to Bangladesh, the Bangladesh Student Association. The different countries to associations and students to association. उन्हनि सां बि तव्हां contact में अची सघो था through social media. उहो बि तव्हांखे इलाही हेल्पफुल रहंदो. तव्हांखे हुन यूनिवर्सिटी जे बारे में इलाही इंफॉर्मेशन मिलंदी जेका तव्हांखे शायदि वेबसाइट ते न मिली सघे. त उहो जॾहिं तव्हां उन्हनि स्टूडेंट सां कॉन्टेक्ट में ईंदव ऐं पंहिंजा क्वेश्चन्स रखंदव, उन्हनि जा डिफरेंट ग्रुप्स ठहियल अथव. सोशल मीडिया ते ग्रुप्स ठहियल, फॉर एग्जाम्पल फेसबुक ग्रुप आहे, इंस्टाग्राम ग्रुप आहे, त उन्हनि जो व्हाट्सएप ग्रुप बि अथव. त उन्हनि ते तव्हां उन्हनि सां का क्वेश्चन आंसर्स बि पुछी सघो था जेके तव्हांखे हुजनि पंहिंजे सहन में. त सो थैंक यू वेरी मच इमदाद, ज़बरदस्त. हाणे मां इनवाइट कंदसि असांजी ज़बरदस्त यूनिवर्सिटी ऑफ डेलावेयर खां सोबिया शेख. उहो पंहिंजी प्रेज़ेंटेशन ॾींदी, असांखे अगेन पंहिंजा एक्सपीरियंसिस शेयर कंदी. ॾिसूं त अॼु छा आहे असांजे लाइ. I can't hear her. सोबिया नाम म्यूट Yep. त न आहे? Hold on, let me check. हाणे तव्हांजो आवाज़ अचे थो. Hear that? Awesome. Yeah, so I was just saying that that a like wonderful talk, he covered most of the stuff. So let's talk about my side of journey. Basically, I, Sobia, and I belong to Hyderabad, Sindh, and I came from Hyderabad, Sindh to Delaware, US state. So I'm going to talk about my journey in this presentation and talk. So before going into the detail of my talk, I would like to give or mention a disclaimer that whatever the talk I'm sharing here, it's all based on my own perspective and personal experience. By any means, I'm not intended to suggest that one country education system or a specific university or particular visa is superior or inferior to another. So let's get into the talk. I'm going to talk about 3 specific sections. First, what inspired me, and then I'm going to talk about how to look for schools and funding, and finally, I'm going to talk about suggestions for upcoming students. So when we talk about what inspired me, I'm going to go from the very scratch, like from my childhood. Like since my childhood, I was kind of like very interested in biology and math. And when I say kind of like interested, that means I was literally more interested and, intelligent in those subjects as well. So when I grew up, I kind of like debating on that whether to choose biology or math. So I kind of chose both flavors and ended up with biomedical engineering. उन खां पोइ जेको आहे आउं पंहिंजी अंडरग्रेड बायोमेडिकल इंजीनियरिंग में ई कई इन लियाकत यूनिवर्सिटी ऑफ मेडिकल एंड हेल्थ साइंसिस. उते उन में जॾहिं आउं अंडरग्रेड कई पे त आई वॉज क्वाइट एक्टिव स्टूडेंट. आई वॉज लाइक looking for opportunities and looking for exploring different cultures and technologies and different areas. So I kind of like applied for a US exchange program, and I got into that as well during my undergrad. Even during my undergrad, I went to Malaysia for to represent my conference paper. Beyond that, I finished my undergrad degree with gold medal, and being a gold medalist, I was awarded as a lecturership in Liaquat University of Medical and Health Sciences. I utte हिकु साल लाइ as a lecturer kam kayo, and then I resigned and moved to NAD University in Karachi, where I was working as a research assistant in a high performance computing center. There I kind of like started to explore different universities and higher education, because as I said that I'm always very active and motivated to explore different technologies, different areas and cultures. So I was digging into different universities and states to see which university would best fit with my research and interest. So I majorly applied to United States basically because
जेकी मुंहिंजो area आहे biomedical engineering that mostly like has more scope in United States. So that's why my major focus of scholarships and university application was United States. So from NAD I end up to University of Delaware. So how did I go from University of like NAD University to University of Delaware? Let's talk about that. So I kind of like applied to different universities and different scholarships. Luckily I got acceptance from everywhere. Isn't it funny and interesting and plus exciting that I got acceptance from Fulbright, from Erasmus, from HEC, and then from Illinois Tech University, UNM, University of New Mexico, University of Delaware. So all of those like areas where I applied, I got acceptance from all of them. So my concern was, or the thing which was making me overwhelming, was that how to narrow down like Kerry University में मुझे बनना है, because I have all those options open now. So what I did was that I first of all eradicated Erasmus Mundus scholarship. The reason was that it was like a master's program, and moreover, as I said, that मुझे field to scope ज़्यादा US में होता, that's why I kind of like decided let's stick with the US rather than Europe. So I first eradicated Erasmus Mundus, and then I eradicated Fulbright and HEC scholarships because I mainly wanted to come over F1 visa. So that was one of the reasons. So I was kind of like left with 3 universities, Illinois Tech, UNM, and then biomedical engineering. So what I did was like I talked with professors or the potential advisor I wanted to research with. So unin sa galan kha po, unin je research areas mein dig in karan kha po, I kind of decided that I want to stick with University of Delaware because the research was more, related to my work, which I wanted to do in my future. And plus Delaware, Georgico weather condition, I really like that as compared to UNM. And then in the Kailava, it was like Delaware is in centers. I can, drive to different states. So it was a good location as well. So I ended up going to University of Delaware and discarded all other options. With that, I would say if I can do it, so can you. So moving to the next section, that how to look for a school and funding. So I would suggest that look for those universities which has high acceptance rate. By high acceptance rate, I mean like where universities general acceptance rate, for instance, 80%, and for instance, another university has acceptance rates 20%. So I would say apply to those universities and acceptance rates, for instance, 80. Because the chances of getting into the university would be more in case of 80% rather than applying to 1% acceptance rate or 20% acceptance rate. So this would be my top, tip for you, like how to look for a school. That's what I kind of like followed as well. जब यहाँ पे apply करो, you search your acceptance rate can do so, and then which universities are actually providing tuition fees and stipends sufficiently in Pew and aligning with my research interest as well. Along with that, I was looking for weather compatibility. So all those things I kept in my head when I was looking for my school. So yeah, when I was looking and searching all the schools, so what I did was that I made an Excel sheet and I put all the universities in that. So what I did in here, like I put all the universities like 1, 2, 3, and all those other universities, I just took a snapshot of the specific universities as a format to show you guys how to go over. So basically, like you have to insert the name of the university and जेको न जो acceptance rate program के में पे apply कयो and deadline छा आहे उन जी ऐं उन जो जेको आहे TOEFL score केतिरो require आहे, GRE केतिरो require आहे. By doing this homework, what are you doing? You are just making a plan or a format to like have a specific strategy कि तव्हां कहिड़ी university में apply पिया कयो, तव्हां deadline beforehand you would know okay here deadline आहे, so I have to focus first this university and this university to get through score require. So that would be a good tip for you guys in a way that having a proper strategy would help you more, while applying for schools. Then about the funding. So as I mentioned that I got Fulbright, I got HEC, and then I also got funding from direct university. So I discarded both 2 and 3 options, and I kind of like stick with direct university funding because it was enough for me to,
live here and they kind of like give me a very good stipend. So applying for a direct university, that means you don't have to apply for a scholarship separately. In my case, or the specific universities I applied, I didn't apply for any scholarship separately. I just applied for the university, and university based on my profile offered me scholarships. Almost 3 US universities I applied, and I got scholarship from all of those universities. So yeah, about funding, I would say that. And regarding the suggestions for a student, I would say do not wait for the last minute. Agar application deadline, for instance, battalion mein, you should do it beforehand. You do not have to, stick to a last date. And that way you could, avoid panic and any mistakes. So, and also I would say JK email grade committee ke kayo regarding the waiving of the fees, because sometime if you're applying to 10 US universities, each university is having like $100 as like application fee. That means you would be paying like 25,000 per university. It would be a lot of money as a student. So I would like suggest or give a tip that you can always email to grade committee for fee waiver, and they always, kind of like support as well to the students. And I would also say that prepare for GRE and TOEFL beforehand, like a couple of months beforehand your deadline, so that, because when like deadline is there and your score is not good, agar your score exact like requirement ke meet na kare, so you would have still a window so that you can reappear for the exams, and then you can give exams again. So that would be a good tip to get done your exams beforehand. And I would also say that agar tanjo, for instance, TOEFL score 6.5, while university requirement is 7, and then deadline is very nearby that you cannot, give the exam again. So I would say rather than giving up, zarur apply kayo, because sometimes universities tanke batana response Indian number one would be they would reach back to you after 2 weeks. That means you will still get 2 weeks to, maybe appear for the exam again and then submit the score later on. The university would reach out to you in a way that your requirement, for instance, TOEFL score reach na bhi kare, are you willing to submit another score or something like that? So then you can always communicate that you have appeared for another exam and you're going to submit it or something like that. And another way they would be reaching out to you would be accept university life, but the condition is that you have to serve 1 semester as like a English language student, where you're gonna learn about English language and stuff. Then you have to pass an exam, and in a couple direct department mein shift thinda. So there are possibilities. So my point is to clear that up ke agar tane score a little bit ghatta hai unne requirement guys still apply, because they always like give you chances, or sometimes it happens they're gonna give you like a semester for English language or learning like that. Also I would say ke jenju GPA is below 3 so there would be a tip for them as well, that do not get disappointed that you cannot get into US or any European university since you have like a GPA below 3. The reason is that what you're gonna have to do, you have to work on your other skills. For instance, building your, like if you're a programmer, you're gonna build your programming skills, and if you're kind of like good in XYZ, make yourself kind of like more better, so that you can compel or your story or your like research, and you can email the professor and impress that, okay, I have those skills, and you can sell yourself in a good way that whether I have a lower GPA, but I can still be a good fit for you. So that way professor could be inspired by you, and even though our GPA below than 3, they can get you into the university. So that could be a way out to for those students change GPA below than 3. And yeah, so that's it from my side. If anybody has any questions or want to have meet 101 for any assessment or about SOP reading and stuff like that, you can always email me or reach out to me on LinkedIn. Thank you very much. Thank you very much, Sobia. Zabardast, ॾाढी सुठी informative presentation ही मां इन सां गॾु चवंदी हलां त सोबिया असांखे वंडरफुल ॻाल्हियूं ॿुधायूं, ऐं ईअं माना तव्हां सम्झी छॾियो इहा ॻाल्हि त सरेंडर करिणो नाहे को,
there are a lot of options for the students. ईअं नाहे त तव्हांजो GPA घटि आहे त तव्हां चुप करे वेही रहो, ईअं नाहे त तव्हां वटि हिकिड़ी असिस्टेंटशिप जेकॾहिं तव्हांखे नथी मिले त तव्हां चुप करे वेही रहो, ईअं नाहे. पंहिंजो ट्राई कंदा रहो, डिफरेंट अप्रोचिस इस्तेमालु कयो तव्हां, छो त फाइनेंशियल असिस्टेंस जेका आहे न उहा सिर्फ़ु हिकिड़े क़िस्म जी यूनिवर्सिटी या कोई डिपार्टमेंट ऑफर नथो करे. पॉलिसीज़ यूनिवर्सिटी जूं अलॻि आहिनि, हर डिपार्टमेंट जूं पॉलिसीज़ अलॻि अलॻि आहिनि. जेकॾहिं तव्हांखे ग्रेजुएट असिस्टेंटशिप मिले थी त वेल, जेकॾहिं तव्हांखे ग्रेजुएट रिसर्च असिस्टेंटशिप मिले थी त वेल, जेकॾहिं तव्हांजो इंट्रस्ट रिसर्च जी तरफ़ आहे. जीअं सोबिया ॿुधायो त सोबिया जो एक्सपीरियंस, टीचिंग एक्सपीरियंस ऑलरेडी आहे पाकिस्तानी यूनिवर्सिटीज़ में, त तव्हां अप्लाई करे सघो था GTA जे लाइ, ग्रेजुएट टीचिंग असिस्टेंटशिप, जिते तव्हांखे पंहिंजी सर्विसिस ॾियणियूं पवंदियूं हिते पढ़ाइण जे लाइ. सो तव्हां टीचिंग बि करे सघो था हिते. सो डिफरेंट ऑप्शंस अवेलेबल आहिनि. इन खां अलावा ज़रूरी नाहे त तव्हांजी डिपार्टमेंट में तव्हांजे लाइ असिस्टेंटशिप, फाइनेंशियल असिस्टेंटशिप अवेलेबल हुजे. जेकॾहिं डिपार्टमेंट में न आहे त ओवरऑल यूनिवर्सिटी में किथे न किथे तव्हांजो मैच निकिरी ईंदो. जीअं ISS आहे, इंटरनेशनल स्टूडेंट स्कॉलर सर्विसिस आहिनि, उहे बि असिस्टेंटशिप ऑफर कंदा आहिनि. ऐं जीअं ग्रेजुएट स्कूल आहे, ग्रेजुएट स्कूल पंहिंजो सेपरेट जेको असिस्टेंटशिप्स ऑफर कंदा आहिनि. सो डिफरेंट शयूं आहिनि यूनिवर्सिटी जी बेस ते. अगरि तव्हां जीअं मां तव्हांखे ॿुधायो त तव्हां एसोसिएशन सां कॉन्टेक्ट में अचो, तव्हां प्रोफेसर सां कॉन्टेक्ट में अचो, तव्हां लिंक्स कढो, पंहिंजा नेटवर्क ठाहियो, उन हिसाब सां तव्हांखे इंफॉर्मेशन बि जेतिरी तव्हां चाहींदव ओतिरी तव्हांखे घणी मिली सघे थी. त बिल्कुलु बि ईअं नाहे त चुप करे वेही रहूं ऐं एप्लीकेशन. अच्छा, सभिनी खां वधीक वंडरफुल ॻाल्हि जेका सोबिया सां शेयर कई, मां रिपीट कयां त एप्लीकेशन वेवर्स अवेलेबल आहिनि. जेकॾहिं तव्हां डिपार्टमेंट चेयर सां, डिपार्टमेंट डीन सां या पंहिंजे प्रोफेसर सां कॉन्टेक्ट में अचो था ऐं रिक्वेस्ट कयो था तव्हां त तव्हांजी एप्लीकेशन जी फ़ी जेका आहे त उहा वेव कई वञे, त इलाही सारा डिपार्टमेंट, छो त इहा डिपार्टमेंट वाइज़ पॉलिसी हूंदी आहे, इहा यूनिवर्सिटी जी ओवरऑल पॉलिसी न हूंदी आहे. त तव्हांखे डिपार्टमेंट इहा लीनियंसी ॾेई सघे थो त तव्हांजी एप्लीकेशन जी फीस जेका आहे सो 50% ऑफ करे या मे बी फुल ऑफ करे छॾे. सो देर आर अ लॉट ऑफ चांसिस. पैसनि जे करे बि परेशान न, खोड़ सारियूं अपॉर्चुनिटीज़ आहिनि. तव्हां हिते अचण खां पोइ यूनिवर्सिटीज़ में पार्ट टाइम कम बि करे सघो था न. डिफरेंट जॉब्स अवेलेबल आहिनि, उहे तव्हां कैंपस जे अंदरि रही करे उहे जॉब्स बि करे सघो था. सो डोंट बी डिसहार्ट, नेवर सरेंडर. पंहिंजी पढ़ाईअ ते फोकस कयो, पंहिंजे रिसर्च ते फोकस कयो. अच्छा, ॿी मां ॻाल्हि तव्हांखे इंपॉर्टेंट ॿुधाईं थी हलां त हे जेको असांजो सेशन आहे, जेका इंफॉर्मेशन हींअर ताईं असां तव्हां सां शेयर कई आहे, उहा ग्रेजुएट स्टूडेंट्स जे लाइ आहे. सो माइंडेड त जेके ग्रेजुएट स्टडीज़ जे लाइ, जेके हायर स्टडीज़ जे लाइ नॉर्थ अमेरिका अचणु चाहिनि था, स्पेशली US अचणु चाहिनि था, उन्हनि जे लाइ इहा इंफॉर्मेशन आहे. सो हाणे मां इनवाइट कंदसि अदा रियाज़ नूनारी खे, त उहो पंहिंजी प्रेज़ेंटेशन ॾियनि ऐं ॿुधाइनि फर्दर असांखे त हुननि जो अचणु कीअं थियो हिते यूनाइटेड स्टेट्स में, उन्हनि पंहिंजो स्कूल कीअं चूज़ कयो ऐं हुननि वटि छा सजेशन्स आहिनि उन्हनि सभिनी स्टूडेंट्स जे लाइ, उन्हनि सभिनी माण्हुनि जे लाइ जेके जेको आहे सो अचणु चाहिनि था हेॾे पढ़ण जे लाइ. जी अदा रियाज़. रियाज़, तव्हांजो आवाज़ नथो अचे, तव्हां म्यूट आहियो. सर हाणे जी हाणे जी आवाज़ अचे पियो? हाणे ठीकु. So first of all, I would like to talk how to get admission for master and PhD program. So a few things are very important, like advisor, admission requirement, and funding. So काफी छोकरा असांजा ईअं हूंदा आहिनि त एडवाइज़र खां सो मास्टर ऐं PhD में एडवाइज़र लाज़मी हूंदो आहे. सो कीअं एडवाइज़र सां रीच आउट कजे, कीअं मिलिजे, तो हुनखे ईमेल कीअं कजे. काफ़ी असांजा इन मरहलनि में मां बि गुज़री आहियो आहियां. जॾहिं मां हिन प्रोसेस में हुयुमि त मां केतिरनि प्रोफेसर्स खे ईमेल कंदो हुयुमि, पर उहो जेको प्रोसेस हुयो ईमेल करण जो अनप्रोफेशनल हुयो. सो ईमेल करण जो प्रोसेस नॉर्मल ऐं शॉर्ट तमामु वरी लेंदी न हुजे. काफ़ी छोकिरा ईअं ई माना चैलेंजिस कंदा आहिनि, उनजो न थींदो आहे. ऐं उन खां अलावा जॾहिं प्रोफेसर तव्हांखे एक्सेप्टेंस ॾिए थो ऐं सेकेंड स्टेप हूंदो आहे, तव्हां सां ईमेल सो तव्हांखे ईमेल ते लिंक ॾींदो ज़ूम जी या का बि डिस्कस तव्हां सां इन डिस्कस कंदो तव्हांजो ज़ूम ते लाइक इंटरव्यू.
सो इंटरव्यू में कुछ अहिड़ियूं शयूं हूंदियूं आहिनि जेके छोकिरा हाणे कुझु ॾींहं पहिरियां मां हिकु दोस्त खे ॿुधायुमि सो तव्हां हीअं प्रोसेस कयो उहो उनखे एक्सेप्टेंस मिलियो 2-3 जॻहनि तां प्रोफेसर एक्सेप्टेंस ॾिनी तो हुनजो इंटरव्यू हुयो सो हुन वरी ॿीहर मूंखे पुछा कयो इंटरव्यू आहे मुंहिंजो मां चयो प्रोफेसर जो जॾहिं तव्हां इंटरव्यू जा प्रोफाइल पढ़ियो आहे उन लैब जी तव्हां पूरी हिस्ट्री पढ़ो उन रिसर्च पेपर पढ़ो पास्ट स्टूडेंट कहिड़ा हुया ऐं करंट रिसर्च छा थी हले टॉपिक छा आहे ऐं उनखे सुठे नमूने पढ़ो ऐं पंहिंजी डिज़ायर्स छा आहे ऐं तव्हां अची करे उते छा कंदव इन फ्यूचर तव्हांजो कहिड़ो इंपॉर्टेंस हूंदो इन रिसर्च में तव्हांजो कहिड़ो रोल प्ले हूंदो त मां हुनखे ॿुधायुमि तो मशाला हू हुनजो थी वियो ऐं चोथों मूंखे मैसेज कयईं त मुंहिंजो थी वियो आहे सो हाणे एडमिशन जो प्रोसेस आहे हाणे अचे थो एडमिशन रिक्वायरमेंट में हाणे हू चए थो मुंहिंजी इंग्लिश वग़ैरह न आहे ऐं सो हुन यूनिवर्सिटी जी इंग्लिश रिक्वायरमेंट आहे एटलीस्ट 6.5 आइल्स एंड टॉफल GRE में वियो आहे त मां हुनखे चयुमि हाणे को मसइलो न आहे अगरि हिन चयो त पैसा बि एतिरा न आहिनि जेको आहे त अगरि हिकु दफ़ो ॾियां हल 2 दफ़ा ॾियां तो मे बी इट्स वेरी हार्ड टू अचीव द टारगेट मां हुनखे चयो त उन प्रोफेसर खे बि ऐं उन CC कर एंड आल्सो CC कर एडमिशन वारनि रिक्वायरमेंट वारनि खे जेको आहे त वेव कयो इंग्लिश मां नथो करे सघां उनखे को रीज़न ॿुधायो सॉलिड रीज़न ॿुधायो थी सघे थो तोखे वे मिले अगरि नथो मिले पोइ तयारी कर 3 महीना 2-2.5 महीना लॻंदा मूंखे बि लॻा 2-2.5 महीना मां वेही करे फुल फोकस ॾेई करे ॾिनमि थी वियो मुंहिंजो बि तो हाणे हीअं सो इन जेको सेकंड स्टेप आहे न रिक्वायरमेंट इन में काफ़ी छोकिरा चैलेंजिस ॿुधंदा आहिनि यार अमेरिका वञणु तमामु ॾुखियो आहे यार वरी ॿुधंदा आहिनि इंग्लिश आहे यार वरी ॾुखी आहे हीअं न कंदा आहिनि काफ़ी माना छोकिरा ईअं बेक थी वेंदा आहिनि सो मुंहिंजे चवण जो मतिलबु इहो आहे त इहो इन जो बि हल आहे ऐं जस्ट जंहिं वटि शौक़ु आहे जज़्बो आहे ऐं जेको जंहिं वटि आहे रिक्वायरमेंट रिसर्च जे हिसाब सां हुनखे कुझु पब्लिकेशन आर्टिकल या हुनजी मास्टर थियल आहे PhD लाइ हुन इज़िली हूंदी आहे जंहिंजी अगरि सुठे ग्रेड में हुनजी अंडर ग्रेड थियल आहे त हुनजी मास्टर में एडमिशन इज़िली थी सघे थी सो ट्राई टू रीच आउट द प्रोफेसर टच विद द प्रोफेसर्स रिसर्च स्टडीज़ ऐं हुनजी तारीफ़ करे मां तव्हांजा आर्टिकल ही पढ़िया आहिनि ही पिया आहिनि हुन टच में हुजे तो प्रोफेसर हुनजो एडवाइज़र करे सघे थो वेव ॾेई सघंदा इहे बि चांसिस आहिनि काफ़ी छोकिरो हाणे हिकिड़ो मूंसां गॾु रहंदो आहे हिते बांग्लादेश जो छोकिरो आहे तो उनजी ईअं ई थी उनजी एवरीथिंग जीअं अदी सोबिया ॻाल्हि कई त एप्लीकेशन फ़ी बि वेव थींदी आहे बिल्कुलु ऐं जॾहिं रिक्वायरमेंट वेव थींदी जॾहिं ईंदो न एप्लीकेशन फ़ी बि वेव करे छॾींदा आहिनि $150 $50 जेको हूंदो आहे उहो वेव करे छॾींदा आहिनि ऐं अचो साईं हाणे फंडिंग ते मसइलो आहे फंडिंग जो ठीकु आहे अगरि एडवाइज़र तव्हांखे मिले थो 100% श्योरिटी आहे तव्हांजी फंडिंग आहे RATA ॾींदा आहिनि रिसर्च असिस्टेंट ऐं टीचिंग असिस्टेंट ते जाम आहिनि टीचरिंग जी सख़्तु ज़रूरत आहे सो इज़िली मिली वेंदी आहे उन में 2200-2300 पर मंथ स्टूडेंट मिलंदा आहिनि जंहिंमें 1000-1500 एवरेज ख़र्चु ईंदो आहे 400-500 इज़िली बची वेंदा आहिनि ऐं तमामु सुठी लाइफ हले पई ऐं फुल टाइम ऐं ॿियो इहो आहे हिते डिपेंडेंट न आहे इंडिपेंडेंट आहे शागिर्द जेको बि आहे सॼो पाण कमु करणो अथसि ठीकु आहे लैब में अकेलो अथसि सॼो कमु पाण केरु कंहिंजी हेल्प न आहे कंदो ठीकु आहे असां वटि ईअं हूंदो आहे त जीअं असां मां मास्टर कई हुयमि त असां वटि बि ईअं हूंदो आहे छोकिरा ग्रुप में कमु कंदा आहिनि हिते ईअं न आहे सो तमामु ईज़ी आहे एतिरो हार्ड न आहे असांजा काफ़ी दोस्त ऐं छोकिरा ईअं सोचींदा आहिनि स्टूडेंट तमामु ॾुखियो आहे अमेरिका वञणु हे हीअं आहे डज़ंट मैटर इट्स वेरी ईज़ी ऐं मां पंहिंजी रिसर्च जे मुताबिक़ हाणे ॻाल्हाईंदुमि ऐं मुंहिंजी रिसर्च वुडन ब्रेस्ट डिज़ीज़ आहे जीअं असां सिंधी में चवंदा आहियूं न मुर्गी देसी मुर्गी में ज़ाइको आहे फार्मी मुर्गी में ज़ाइको न आहे सो इन ई ते असांजो ज़ाइको छो न आहे ऐं उहा हिकिड़ी डिज़ीज़ आहे वुडन ब्रेस्ट डिज़ीज़ इन चिकन जे ब्रेस्ट में थींदी आहे मसल्स में थींदी आहे उनजे करे हुनजो ज़ाइको इनिशियली स्टार्ट थिए थो ब्रेस्ट मसल्स में देन मूव टू होल द बॉडी सो असांजो हुन ते जेनेटिकल मॉडिफिकेशन आहे हुन ते स्टडी आहे रिसर्च हले पई So further, if you have a question, let me know. Thank you very much, Riaz. ज़बरदस्त इलाही सुठी इंफॉर्मेशन शेयर कयव असां सां हा इलाही सारियूं पोज़ीशन्स आहिनि मां जीअं चयो त सरेंडर न कजे करे माण्हू ऐं ईअं बिल्कुलु न सम्झो त को हिते अचण वारा माण्हू जेको आहे सो अलाए छा आहिनि ईअं न आहे बिल्कुलु बसि सिर्फ़ु माण्हूअ खे जेको आहे सो कोशिशि करणी पवंदी कोशिशि त शर्त आहे न बिल्कुलु उहा तव्हांखे easy ज़रूरु आहे करणी पवंदी कोशिशि बिल्कुलु इट्स इज़ी नॉट हार्ड तो असांजा छोकिरा जो कोशिशि नथा करनि क्लियर ॻाल्हि इहा आहे
ॾिसी करे जीअं चवंदा आहिनि हाणे कुझु मां दोस्तनि मां पंहिंजा क्लास फेलो दोस्त आहिनि, हिकु ॿियो दोस्त आहे इस्लामाबाद में मूंसां गॾु कमु कयो, ऐं उहो ईअं डिॼंदो, माना हुनखे जॾहिं मां मोटिवेट कयमि, हुनखे ॿुधायमि त तो माशाल्लाह ही गॉट एडमिशन इन UK, राइट नाउ ही इज़ इन UK, सही सो हू ऑलरेडी लेक्चरर हुयो इस्लामाबाद में, सो काफ़ी छोकिरा असुल स्ट्रगल नथा करनि ऐं हिन शइ में अचनि त ईज़ी आहे, को मसइलो न आहे, अचीव करे सघनि था। हा, अगरि लैंग्वेज जो मसइलो आहे त लैंग्वेज कोर्सिस अवेलेबल आहिनि हितां, लैंग्वेज तव्हांजी सुठी आहे त तव्हांजो लैंग्वेज टेस्ट जेको आहे यूनिवर्सिटी जी तरफ़ां उहो तव्हांजो जेको आहे सो ओमिट थी सघे थो, उहो बि ख़तमु थी सघे थो तव्हांजो। इन खां अलावा जेका इमदाद जी सुठी ॻाल्हि ॿुधाई असांखे त तव्हां राइटिंग, पंहिंजी राइटिंग ते फीडबैक वठी सघो था न, उहो हिकिड़ो सुठो तरीक़ो आहे, हिकु सुठी स्ट्रेटेजी आहे त माण्हू ॿियनि खे पंहिंजे कॉन्टेक्ट में आणे, नेटवर्क ठाहे पंहिंजो, उन्हनि जूं राइटिंग्स ॾिसे, उनजा सैम्पल्स रखे पाण वटि, उन खां पोइ पाण राइट करे उन्हनि सां वरी शेयर कयो तव्हां पंहिंजी राइटिंग, त तव्हांखे ख़बर पइजी वञे त भई तव्हां जेके स्टेटमेंट ॾिनी आहे, स्टेटमेंट ऑफ पर्पस ॾिनी आहे, या जेका स्टेटमेंट ॾिनी आहे तव्हां, उहा सही आहे अकॉर्डिंग यूनिवर्सिटी जे जेके अॻियां वेठा आहिनि हुते, जेके ऑलरेडी एक्सपीरियंस करे आया आहिनि, उन्हनि खे वधीक ख़बर हूंदी त कहिड़ी शइ जेका आहे सा वधीक इम्पोर्टेंट आहे फोकस करण जे लाइ। अच्छा, जीअं सोबिया ॿुधाई ज़बरदस्त ॻाल्हि, उन हिकिड़ी एक्सेल शीट कढी ॾेखारी तव्हांखे त हा डिफरेंट यूनिवर्सिटीज़ खे सर्च कयो, कहिड़ी कहिड़ी शइ तव्हांखे ज़हन में रखणी आहे स्कूल चूज़ करण महिल। अच्छा, उनजो एक्सेप्टेंस रेट बि तव्हांखे ॾिसणो आहे त केतिरो एक्सेप्टेंस रेट आहे, तव्हांखे पंहिंजो रिसर्च इंट्रस्ट ॾिसणो आहे, तव्हांजो कहिड़ो रिसर्च इंट्रस्ट आहे, मैच करे थो, इहे सभु शयूं बि ॾिसणियूं आहिनि। अच्छा, फाइनेंशियल असिस्टेंस आहे त उहो केतिरी ऑफर कनि था स्टाइपेंड तव्हांखे, इहे सभु शयूं तव्हां पंहिंजे ज़हन में रखो। अच्छा, जॾहिं तव्हां वटि हिक खां वधीक एक्सेप्टेंस हूंदा, इलाही सारी तव्हां वटि ऑप्शन्स अची था वञनि। हाणे जॾहिं तव्हां वटि ऑप्शन्स अची था वञनि, पोइ तव्हां अचो ॿिए तरफ़ त तव्हां वेदर चेक कयो, उन एरिया जो वेदर सूटेबल आहे तव्हांजे लाइ न, उनखां पोइ तव्हां अचो चेक कयो त यूनिवर्सिटीज़ में रिसर्च फैसिलिटीज़ कहिड़ियूं कहिड़ियूं आहिनि, आया उहे आहिनि तव्हांजे हिसाब सां न, टिनि नंबर ते तव्हां ॾिसो त यूनिवर्सिटी जो माहौल कहिड़े क़िस्म जो आहे, डाइवर्स माहौल आहे त उन हिसाब सां तव्हां पंहिंजो स्कूल चूज़ करे सघो था। त इलाही सुठी इंफॉर्मेशन हिन सेशन में असांखे मिली आहे। जीअं अदा रियाज़ जेको आहे असां सां शेयर कई त भई तव्हां कॾहिं बि ईअं न सोचो त तव्हां हेॾे नथा अची सघो, कोशिशि कंदा रहो, कोशिशि शर्त आहे, ईअं न आहे त तव्हां कोशिशि न कंदव, वेठा हूंदव त पोइ चवंदव हाणे असां पाण ई हलिया वञूं यूनाइटेड स्टेट या कैनेडा, कहिड़े तरीक़े सां, ईअं नथो थी सघे, कोशिशि पहिरीं शर्त आहे। बाक़ी इलाही सारा रिसोर्सिस आहिनि जंहिंसां तव्हां कॉन्टेक्ट में अची करे जेको आहे सो इंफॉर्मेशन जेतिरी बि थी सघे तव्हां कलेक्ट करे सघो था। इन खां अलावा मां तव्हांखे ॿुधाईंदी हलां त अहिड़ा स्टूडेंट्स बि आहिनि जेके सिर्फ़ु पढ़ण जे लाइ हिते अचणु चाहिनि था, ऐं उन्हनि जो पोइ टारगेट हिते न आहे, उन्हनि जो टारगेट वापसि मोटी वञणु आहे, उन्हनि स्टूडेंट्स जे लाइ बि अलॻि उते पाकिस्तान में बि जेको आहे सो स्कॉलरशिप्स अनाउंस थियनि थियूं, उहे स्कॉलरशिप्स आहिनि, तव्हां फुल ब्राइट जे तहत अप्लाई करे सघो था। उन खां अलावा हिकु वॾो इदारो जेको कमु करे थो पियो हाणे एजुकेशन USA, उन जे थ्रू बि तव्हां इंफॉर्मेशन कलेक्ट करे सघो था, उहे तव्हांखे बाक़ाइदा हेल्प कंदा एप्लीकेशन प्रोसेस में, स्टेटमेंट्स लिखण में, यूनिवर्सिटीज़ या स्कूल चूज़ करण में, उन्हनि जी इंफॉर्मेशन तव्हांखे ॾियण में, ऐं उहे स्कॉलरशिप बि अनाउंस कनि था, पर कंडीशन्स आहिनि, डिफरेंट कंडीशन्स आहिनि स्कॉलरशिप्स जूं। ऑब्वियसली गर्ल्स जे लाइ स्पेशली जेका AAUW वुमेन यूनिवर्सिटी आहे, उहा स्कॉलरशिप्स अनाउंस करे थी, तव्हां जेको आहे सो उनखे अप्रोच करे सघो था। उन खां अलावा जेकॾहिं तव्हांजो रिसर्च इंट्रस्ट आहे त तव्हांखे थाउज़ेंड्स ऑफ ट्रेवलिंग ग्रांट्स जेके आहिनि से उहे अलॻि सां मिली सघनि थियूं। तो ग्रेजुएट स्टडीज़ जे लाइ नॉर्थ अमेरिका में अचणु हिकिड़ी वॾी फ़ाइदे जी ॻाल्हि आहे। क्वालिटी ऑफ एजुकेशन त पंहिंजी जॻह ते आहे ई आहे, रिसर्च जूं तव्हांखे इलाही सारियूं अपॉर्चुनिटीज़ मिलनि थियूं, तव्हांजी कोलैबोरेशन ठही सघे थी डिफरेंट माण्हुनि सां रिसर्च में। सो ग्रेजुएट स्टडीज़ जी पंहिंजी जॻह ते इलाही इंपॉर्टेंस आहे। अदा नोमान क्वेश्चन अगरि आहे असां वटि, अदा मुश्ताक? सो बिल्कुलु क्वेश्चन्स मूं कुझु नोट कया पे जेके फेसबुक ते आया पे, पर जेके पाण सां गॾु हिते ज़ूम सेशन में दोस्त वेठा आहिनि उन्हनि मां बि जेकॾहिं को ॻाल्हाइणु चाहे, ख़ासि तौर ते जीअं साईं वलीला शाह चवणु पिए चाहियो कुझु, त साईं वलीला शाह ॻाल्हाए त पोइ 3 सुवाल मूं नोट कया आहिनि फेसबुक लाइव तां, त उहे आउं तव्हां सां शेयर कयां थो। सही सही जी अदा वली अदा अदा मुश्ताक एजाज़ मूंखे हिकिड़ो सेकंड ॾिजो प्लीज़, जॾहिं एंड कयो। जी साईं डॉक्टर वलीला शाह साहब ॻाल्हाए वठनि त पोइ एजाज़ लेमन साहब। जी ही प्रेज़ेंटेशन तमामु सुठियूं हुयूं ऐं इंफॉर्मेटिव हुयूं सभिनी स्टूडेंट्स लाइ जेके एस्पायर कनि था अचण जे लाइ USA में। मुंहिंजो रुॻो हिकिड़ो ई सजेशन हुई त जॾहिं तव्हां रिसर्च कई आहे
ऐं के स्पेसिफिक फील्ड्स में तव्हां आहियो त तव्हां उन ते थोरो वधीक इहो ॿुधाए सघो था त ईंदड़ 5-10 सालनि में इन जो स्कोप छा आहे ऐं तव्हां कहिड़े नमूने सां सिंध में ख़िदमत करे सघो था कंहिं बि सतह ते तव्हां पंहिंजी डिसिप्लिन में. अदा वलीउल्लाह जो क्वेश्चन असांजे टिनी जेके प्रेज़ेंटर आहिनि अॼु जा उन्हनि सां आहे. तव्हां मां जेको बि जवाबु ॾियणु चाहे. I could go ahead. Yeah, it's a wonderful question. Of course, the बाकी 10 सालनि में and सिंध खे कीअं आऊं जेको आहे payback kandam, it would be like I have like my aim written down that I would be having like a medical instrument industry in future. Ma panji company calling them that would be definitely associated somehow with Sindh so that we can assist advanced medical technologies to Sindhi people and hospitals. Yeah, that's something on my goals list. I don't know if that answers your question. Thank you very much, Sobia. जी अदा रियाज़ अदा इमदाद तव्हां कुझु चवणु चाहींदो? जी बिल्कुलु. इन फ्यूचर मुंहिंजी जो रिसर्च आहे इन जेनेटिक्स ते मॉडिफिकेशन एवरीथिंग नाउडेज जेनेटिकली मॉडिफाइड. सो 10 साल त परे आहिनि. मां चवंदो हींअर ई हाणे शुरू आहे जेनेटिक ते. असां पाकिस्तान इन शइ में जीअं एनिमल एंड फूड साइंसिस जेनेटिकली बिल्कुलु कंहिं यूनिवर्सिटी में किथे बि अहिड़ी रिसर्च न आहे जेकी जेनेटिकली मॉडिफिकेशन कई वञे जंहिंमें मीट में हुजे या लाइक कुझु हाणे माना युवास में कुझु थिए पई पर एतिरी न आहे जेतिरी हिते आहे. हिते एडवांस लेवल ते आहे. आई थिंक इट वुड बी बेटर आफ्टर आवर कंप्लीटेशन डिग्री एंड सो तमामु सुठी इन जो हिकिड़ो त यूनिवर्सिटी में को बि कोन्हे. हिकिड़ो अगरि असां जेनेटिकली हिकिड़ो सुठो लैब हूंदो, हिकु सुठी फैसिलिटीज़ हूंदी ऐं करे सघूं था. असां सिंध में स्पेशली इन शइ जी सख़्तु ज़रूरत आहे. लैब न आहिनि सुठे नमूने ऐं आहिनि बि त किथे जीअं हुन लाइ हिकिड़ो असां ट्रायल लॻायूं था. ठीकु आहे, ट्रायल लॻाइण लाइ त 24 आवर 7 डेज़ बि उहो मशीन पई हलंदी आहे. इलेक्ट्रिसिटी बिजली जो प्रॉब्लम हूंदो आहे, लोड शेडिंग असां वटि इहो वॾो प्रॉब्लम आहे. सो इन जे करे अहिड़ी शयूं नथी थी सघनि. सो हिते फैसिलिटीज़ आहिनि ऐं हिते ग्रोइंग फास्ट आहे. सही. थैंक यू वेरी मच अदा रियाज़. जी अदा इमदाद तव्हां ॻाल्हाइणु चाहींदो? Thank you. So, I think क्वेश्चन ॾाढो अहम हुयो ऐं कुझु त शयूं आउं पहिरीं गवर्नमेंट सां कयां पियो फेडरल ऐं प्रोविंशियल लेवल ते ऐं उहे हलनि पियूं. एज़ एजुकेशन टेक्नोलॉजी इज़ एन इमर्जिंग एरिया आहे ऐं उन में असां जेको एजुकेशन जो लैंडस्केप हिन वक़्तु ॾिसूं था त शायदि जिस तरह सां टेक्नोलॉजी इवॉल्व थिए थी जेकर इन्ही खे असां एजुकेशन में सही तरह सां इंट्रोड्यूस न कराए सघियासीं त जेके इक्विटी जा इशूज़ आहिनि उहे थी सघे वधीक वाइडन थी वञनि. सो इन ते काफ़ी कमु पहिरीं बि हले पियो ऐं उन ते कमु कयां पियो ऐं इहा ई जेका आहे मुख़्तलिफ़ दोस्त जेके गवर्नमेंट इंस्टीट्यूट्स में कमु कनि पिया था. बल्कि मूं लास्ट मंथ बि हिकिड़ी प्रेज़ेंटेशन SRU सिंध गवर्नमेंट खे ॾिनी जेके सिंध जा ॿार स्कूलनि खां ॿाहिरि आहिनि त उन्हनि लाइ कहिड़ी स्ट्रेटजीज़ थी सघनि थियूं. सो उन में टेक्नोलॉजी किथे अची सघे थी. सो इट्स नॉट ओनली टेक्नोलॉजी. ऐं असां सभिनी खे पाण खे अहसासु आहे त एजुकेशन केतिरो गंभीर मसइलो आहे ऐं उन लाइ केतिरा वॾा चैलेंजिस आहिनि. केतिरा स्कूल तक़रीबन 26,000 स्कूल हिन वक़्तु ॿूॾ खां मुतासिर आहिनि. सो उन ॿार जेके न पिया पढ़नि त उन में टेक्नोलॉजी किथे इस्तेमालु थी सघे थी ताकी उन्हनि जी लर्निंग घटि में घटि कंटिन्यू रहे. सो जेतिरो कुझु असीं कंट्रीब्यूट करे सघूं था कयूं पिया, वधीक कंदासीं. जी थैंक यू वेरी मच अदा इमदाद. थैंक यू. जी अदा ॿियो क्वेश्चन आहे. अदा अदा एजाज़ तव्हां ॻाल्हाइणु चाहींदो? हाँ जी अस्सलाम वालेकुम. वेरी ज़बरदस्त तव्हां कमु कयो आहे. इनिशिएटिव ॾाढो ज़बरदस्त आहे. मुंहिंजो सिर्फ़ु हिकिड़ी ऑफर आहे. उहे दोस्त भेणूं भाउर जिन खे हिते सेंट लुइस मिज़ूरी में एडमिशन मिले तव्हां सम्झो पंहिंजे घर ईंदो हिते हर शइ तव्हांखे अवेलेबल करे ॾींदासीं. ऑल अकोमोडेशन एवरीथिंग. डेफिनेटली यू हैव टू पे दैट पर स्टार्टिंग जेको आहे उहो असां तव्हांखे मुहैया करे सघूं था. So just remember it, St. Louis, Missouri, USA,
ऐं असांजो नंबर असांजे वेबसाइट ते आहे, 800 जो नंबर आहे, ऐं ईमेल बि आहे, जस्ट ईमेल अस एंड वी विल कॉन्टेक्ट यू, दैट्स ऑल। थैंक यू वेरी मच। जाम ज़बरदस्त स्टूडेंट्स जे लाइ इहा ॾाढी सुठी ॻाल्हि आहे। पोइ इनिशियली अचनि था त पोइ इलाही ॾुखियाईयूं ॾिसनि था। सभिनी खां वॾो मसइलो त हाउसिंग जो थिए थो, त इन कैंपस हुजूं आउट ऑफ कैंपस हुजूं, केतिरा जेको आहे सो रेंज आहे रेंट जी या जेको कुझु बि, त इनिशियली इहा त ॾाढी वॾी हेल्प थींदी जी जी, उन बिल्कुलु सभिनी बिल्कुलु, सिंधी इंशाल्लाह। स्टूडेंट्स जे लाइ। सो ज़रूरु कॉन्टेक्ट में अचो। तव्हां सना जे कंहिं बि मेंबर सां कॉन्टेक्ट में अची सघो था। वेबसाइट ते कॉन्टेक्ट इंफॉर्मेशन आहे, तव्हांखे अगरि कोई क्वेश्चन आहे त एनी टाइम। जी, ॿी मां हिकिड़ी ॻाल्हि तव्हांखे ॿुधाईंदी हलां त हिकिड़ी ज़बरदस्त, अगरि कंहिंजो इंट्रस्ट रिसर्च इंट्रस्ट पाकिस्तान स्टडीज़ में आहे त सिंधी स्टूडेंट्स जे लाइ स्पेसिफिकली AIPS ऑफर करे थो रिसर्च ग्रांट। उहा रिसर्च ग्रांट नंढी बि आहे, वॾी रिसर्च ग्रांट बि आहे, डिफरेंट टाइम पीरियड जे हिसाब सां। अगरि कोई स्टूडेंट सिंध ते पाकिस्तान स्टडीज़ जे हवाले सां रिसर्च करणु चाहे थो त स्पेसिफिकली सिंधी स्टूडेंट्स जे लाइ ग्रांट ऑफर कनि था AIPS। जी अदा मुश्ताक, ॿियो सवाल आहे तव्हां वटि? बिल्कुलु, क्वेश्चन जेके मूं वटि आहिनि उहे एॾा के मूंखे कोन था लॻनि, पर जीअं चइबो आहे त नो क्वेश्चन इज़ द रॉन्ग क्वेश्चन और बैड क्वेश्चन। सो हिकिड़ो सुवाल हुयो फेसबुक ते त भई जेको तव्हां हिते रहो था, ख़र्च जो कयो था, रेंट वग़ैरह माण्हू केतिरो एक्सपेक्ट कनि पर मंथ, हिकिड़ो सुवाल इहो आहे। ॿियो अमीन हालेपोट जो सुवाल हुयो त छा ड्यूरिंग स्टडी कैन आर स्टूडेंट्स अलाउड टू वर्क। आई थिंक उहा बि एड्रेस थी आहे, पर जेकर तव्हां मां को जवाबु ॾियणु चाहे। ॿियो रिहान बलोच जो हुयो त भई हाउ टू रीच टू द एडवाइज़र, जेको तव्हां आई थिंक रियाज़ ॻाल्हि पे कई, एडवाइज़र सां राब्तो कयो, त उहा उनखे कीअं ॻोल्हिजे, किथां हथु कजे। ऐं ॿियो वरी ॿियो क्वेश्चन आहे भई व्हाट ऑप्शंस डू दे स्टूडेंट्स हैव इफ दे डोंट वांट टू रिटर्न, सो इहे 4 सवाल आहिनि। ऐं अदी अनीता जो कमेंट आहे त भई जेको स्टेटमेंट तव्हां लिखो था उन में इहो बि लिखो त भई ऑन योर रिटर्न व्हाट यू विल डू बैक, हाउ योर स्टडीज़ विल बेनिफिट योर होम कंट्री, जंहिंजो आई थिंक टिनी स्पीकर सुठो जेको आहे इज़हार कयो आहे। जी जी, लास्ट क्वेश्चन जेके ॿई क्वेश्चन आहिनि त हे तमामु इंटरेस्टिंग। सो जीअं स्टेटमेंट में पुछंदा आहिनि त हाउ टू बैक टू होम कंट्री, सो तव्हां छा कंदो वापसि वञी करे। ॾिसो, हर हिकु फील्ड में असांजे मुल्क जे हिसाब सां एडवांस लेवल ते सख़्तु ज़रूरत आहे माण्हू जी, सुठे PhD सुठे स्कॉलर जी। सो हू पंहिंजी फील्ड जे हिसाब सां सुठो लिखी सघे थो, उनखे सर्च करे। ऐं अॼुकल्ह त सहूलियत लॻी पई आहे, पोइ नेट खां अलावा अगरि क्वेश्चन करणु चाहे थो, जीअं इहो सेम क्वेश्चन आहे, इहो सेम क्वेश्चन तव्हां वञी ChatGPT ते करे स्टूडेंट लॻाए जो अची वेंदुसि, हू पंहिंजे हिसाब सां हुनखे सेट करे, डज़ंट मैटर, इट्स वेरी ईज़ी। पंहिंजे हिसाब सां रिसर्च जे हिसाब सां हुनखे पंहिंजी लैंग्वेज में चेंज करे हू सुठो हुनखे रिस्पॉन्स ॾेई सघे थो, तमामु स्ट्रांग रिस्पॉन्स। ऐं ॿियो जेको आहे त हिते अची ऐं लास्ट फोर्थ क्वेश्चन हुयो सेटलमेंट जो, यार ईअं हुयो न सर? हाणे सर हिकिड़ी सवली ईज़ी ॻाल्हि आहे, जन्नत छॾे केरु वापसि वेंदो आहे को। सो हिते हर कंहिं सहूलियत लॻी पई आहे, सो एवरीबॉडी वांट टू हियर एंड सेट एंड गेट कम, हर को चाहे थो त हितां जी कुझु वठी करे वापसि पोइ वञे। सो ऐं कई तरीक़ा आहिनि, ऐं जॾहिं माण्हू सुठे नमूने PhD करे थो, जंहिंजी सुठी पब्लिकेशन आहे, आर्टिकल्स आहिनि, सो इट्स वेरी ईज़ी, नॉट हार्ड। उन खां अलावा यूनिवर्सिटीज़ कैरियर काउंसलिंग ऑफर कनि थियूं, कैरियर जे लाइ हेल्प बिल्कुलु कनि थियूं। बिल्कुलु यूनिवर्सिटीज़ में पूरा डिपार्टमेंट्स ठहियल आहिनि, पूरी ऑफिसिस ठहियल आहिनि, जंहिंमें तव्हांखे जेको तव्हांजो रिसर्च टॉपिक आहे या जेका तव्हांजी डिग्री आहे उन हिसाब सां तव्हां वञी उते कॉन्टेक्ट करे सघो था, त अलमनाई सां कॉन्टेक्ट करे सघो था, उहे तव्हांजी हेल्प करे सघनि था त तव्हांजे लाइ कहिड़ो कैरियर बेटर हूंदो तव्हांजी हिन डिग्रीअ जे हिसाब सां, या तव्हां किथे किथे अप्लाई करे सघो था, या इंटरव्यू प्रिपरेशन उहे तव्हांखे कराए सघनि था। त यूनिवर्सिटीज़ इलाही सारियूं तव्हांजे कैरियर जे हिसाब सां, कैरियर अपॉर्चुनिटीज़ जे हिसाब सां तव्हांखे गाइडेंस ॾेई सघनि था, तव्हांजी हेल्प करे सघनि था। जीअं त इमदाद जी सोबिया तव्हां कुझु चवणु चाहींदो? मुश्ताक तक सवाल रिपीट कर दो, सॉरी। पहिरियों सवाल मुझे ख्याल में अकोमोडेशन ऐं रेंट जे हिसाब सां हुयो। जी बिल्कुलु इहो सवाल हो त भई केतिरो रेंट पर मंथ दे शुड हाँ एक्सपेक्ट या प्लान कनि हाँ जॾहिं बजटिंग जे हवाले सां त। हाँ, इहो एक्चुअली वेरी थो करे फ्रॉम यूनिवर्सिटी, जे
एरिया में तव्हां रहो था ऐं ॿियो त तव्हांजी पंहिंजी ख़्वाहिश ते बि आहे ऐं तव्हांजी पंहिंजी सोशलाइज़ेशन ते बि आहे त तव्हां कहिड़े कुझु माण्हू डोर में रहनि था उहे तमामु घटि बजट में रहनि था कुझु माण्हू इंडिविजुअली पंहिंजो प्राइवेट रूम वठनि था उहे थोरी वधीक कास्ट पे कनि था कुझु कैंपस जे क्लोज़ आहिनि उन्हनि खे वधीक कास्ट आहे जेके कुझु कैंपस खां परे था रहनि उहे थोरी घटि था कनि लेकिन एवरेज जीअं रियाज़ साहिबु चयो तव्हां 400-500 जेकर तव्हांखे रीज़नेबल स्टाइपेंड मिले थी या असिस्टेंटशिप जी सैलरी मिले थी त यू कैन सेव इट ऐं ॿियो मुंहिंजे ख़्याल में जेका दोस्त चवनि पिया या पोइ सवाल कनि पिया त US में रहण जे लाइ ऐं हिकु त यूनिवर्सिटी जे अंदरि बि सर्विसिस आहिनि ऐं उहे सेशन्स थींदा आहिनि त इंटरनेशनल स्टूडेंट इहे सिर्फ़ु न कि असीं पाकिस्तानी अचूं था ॿियनि मुल्कनि खां अचनि था उन्हनि मां बि घणनि जी ख़्वाहिश हूंदी आहे त उहे US वर्क फोर्स जो हिसो थियनि फ्यूचर में ऐं यूनिवर्सिटी जे अंदरि बि अची उहे सेशन अटेंड कनि मुंहिंजे ख़्याल में उहे वधीक उन्हनि खे बहितर गाइड करे सघनि था हिते काउंसलिंग वग़ैरह उन हवाले सां बाक़ाइदे रहंदी आहे ऐं मुंहिंजे ख़्याल में टियों सुवाल जेको हुयो एडवाइज़र खे कीअं अप्रोच कजे ऐं मां जीअं पहिरीं चयो त बहितर तरीक़ो तव्हांजो पंहिंजो लिंक्डइन प्रोफाइल ठाहियो उते प्रोफेसर्स खे फॉलो कयो ॾिसो प्रोफेसर कहिड़ियुनि शयुनि खे एप्रिशिएट करे थो कहिड़ियूं शयूं लिंक्डइन ते शेयर करे थो इट डिटरमाइंस कयो हुनजी इंक्लिनेशन किथे आहे पोइ हुनजे पंहिंजी यूनिवर्सिटी जे वेब पेज ते वञी हुनजो प्रोफाइल ॾिसो हुननि जा प्रोजेक्ट ॾिसो ऐं घणा दोस्त मूं ॾिठा आहिनि जेके कुझु व्हाट्सएप ते फिलानी यूनिवर्सिटी फिलाणे मुल्क में स्कॉलरशिप जो ऐलान थियो आहे हाणे सभु अप्लाई था कयो दैट्स नॉट द वे इन में तव्हां पंहिंजो टाइम ज़ाया कयो त शायदि तव्हांजी डिसअपॉइंटमेंट थिए तव्हां पंहिंजी चॉइसिस में थोरा स्ट्रेटेजिक थियो ऐं स्ट्रेटेजिक इहो आहे त तव्हां उते प्रोफाइल ठाहियो उन प्रोफाइल खे मेंटेन कयो हिकिड़ो सोशल रिलेशनशिप ठाहियो तव्हां उन प्रोफाइल ते जॾहिं का शइ शेयर कयो थो हिकु दफ़ा ॿ दफ़ा लाइक कयो कमेंट कयो उन खां पोइ चयो ऐं हाणे 3 दफ़ा हिन में इंट्रेस्टेड आहियां पोइ उनजी रिसर्च पढ़ो उन खां पोइ तव्हां ॿुधायो त तव्हां उन में छा करणु चाहियो था पोइ उनखे टाइम रिक्वेस्ट कयो आई थिंक दैट वुड वर्क मच बेटर एंड इफेक्टिव वे रादर देन कि आप एक ब्लैंक किथे सेंट्रल यूनिवर्सिटी एडमिशन सिस्टम में अप्लाई करे छॾियो आहे उन खां उमेद कयो इट्स वेरी हार्ड बिकॉज काफ़ी स्टूडेंट्स जेके आहिनि शयुनि खे प्रोएक्टिवली परस्यू कनि था ऐं ब्रिंग यूर सेल्फ दोस्त रियाज़ साहब ॿुधायो वियो त ChatGPT डेफिनेटली ChatGPT कैन प्रोवाइड यू सम लेवरेज लेकिन डोंट फॉरगेट योर सेल्फ इज नॉट देयर अनलेस योर वॉइस योर सेल्फ इज नॉट प्रेजेंट प्रोफेसर के शायद उहा शइ ओतिरी यानी इंस्पायर न करे बिल्कुलु बिल्कुलु बहितरीन ऐं ईअं ई आहे तो स्टूडेंट जेको बि लिखे पंहिंजो और पंहिंजे पूरे एकेडमिक बैकग्राउंड खां वठी आख़िर ताईं छा हुनजी इंट्रेस्ट आहे छा आहे तो हेल्प वठी सघे थो कई टूल्स खां पर पंहिंजो करे ईअं न आहे त कॉपी पेस्ट करे तो इहो त 100% ग़लति आहे ठीकु आहे ऐं ॿी ॻाल्हि इहा आहे त एडवाइज़र जॾहिं मां एडवाइज़र सां रीच आउट कयुमि त तक़रीबन मां 5-6 एडवाइज़र सां इनिशियली आई गॉट एडमिशन इन ऑस्ट्रेलिया यूनिवर्सिटी ऑफ क्वींसलैंड सो मां ईअं कयुमि त गूगल ते वञी करे मां हू इज़ द एक्सपर्ट इन दिस फील्ड सो उनजी पूरी लिस्ट आई ऐं उनजे आर्टिकल खे जॾहिं मां पढ़ियुमि उन आर्टिकल जे रिफरेंस जॾहिं उनजा हुया जॾहिं उन रेफरेंस कया उहे बि एक्सपर्ट हूंदा आहिनि उन फील्ड जा ठीकु आहे सो उतां ई मां उनजे टीचर जो नालो ईमेल हणी गूगल ते हुयमि त उनजी पूरी डिटेल आई फलाणी यूनिवर्सिटी में फलाणो टीचर आहे उनजे प्रोफाइल ते वियमि उनजो पढ़ियुमि सो उनजी सॼो प्रोफाइल पढ़ी करे ॾिठमि इंट्रेस्टिंग लॻे थो मुंहिंजी फील्ड सां रिलेटेड आहे आई कैन डू दैट वन सो then email. So it's very easy, I think. Yeah, nowadays, everybody using social like LinkedIn and other social platforms using it's very easy way. But काफ़ी असांजे छोकिरा ॼाण न आहे इन जो प्रोफाइल न आहे ठहियलु ऐं नथा करनि कंहिंखे इंटरनेट जा इशू आहिनि सो गूगल ते वञी सकून सां वञी करे इहो इज़िली करे उनखे फाइंड करे ऐं उन आर्टिकल पढ़ी करे उनखे इंट्रेस्टिंग लॻे थो उनखे ईमेल करे छॾे हिकिड़ी नॉर्मल न सफ़ा लेंदी बि न करे हिकिड़ी नॉर्मल ऐं ईमेल करण जो बि हिकिड़ो मुंहिंजे ख़्याल में हिकिड़ो जस्ट पहिरियों जो पैराग्राफ आहे इंट्रोडक्शन 3-4 लाइन ऐं उन खां पोइ हिकिड़ी बॉडी ठाहे उन में 5-4 लाइन पंहिंजी पूरी डिटेल अकेडमिया जी ॻाल्हि करे मां हीअ कया मां हे मुंहिंजो एक्सपीरियंस आहे इन शॉर्ट नॉट फाइनल में कंक्लूजन लिखे 8-10 लाइननि में वधि में वधि 8-10 लाइन आहे हाणे कुझु छोकिरे मुंहिंजो कुझु ॾींहं पहिरियां ॿिए छोकिरे मूंखे मोकिली वॾी ईमेल डिघी मोकिली त मां हे टीचर ॾे मोकिली आहे इहा रियाज़ सही आहे मां चयो 100% ग़लति आहे उन सब्जेक्ट ई ग़लति लिखियो सब्जेक्ट ई माना
अलाए छा छा लिखी सो इहो माना सो ईमेल करण जो हिकिड़ो सुठो प्रॉपर वे हुजे त उनखे रिस्पॉन्स टीचर ॾींदा आहिनि क्विक ईमेल खे ॾिसी उनखे रिस्पॉन्स ॾींदा आहिनि स्टूडेंट खे टीचर मोस्टली आहे हिते तव्हां ख़बर हूंदी सर ईअं ई हूंदो ऐं उन ईमेल में छोकिरा असांजा छा कंदा आहिनि त पंहिंजो उनजी फील्ड लैब जी फील्ड ऐं उनजी पंहिंजी फील्ड खे सो डिफरेंट करे लिखंदा आहिनि तव्हां शो कयो न पंहिंजी रिसर्च इंट्रस्ट डिज़ायर ऐं पंहिंजी रिसर्च बैकग्राउंड उन सां रिलेटेड हुजे तव्हां उनखे लिखो मेंशन कयो सही ज़बरदस्त रियाज़ थैंक यू वेरी मच हे हैंड रेज़ थियल आहे कंहिंजो अगरि कोई ॻाल्हाइणु चाहे त आईफोन ते आहे कोई रेज़ अस्सलाम वालेकुम मैडम वालेकुम अस्सलाम जी ये मूंखे इहो ॼाणणो हो त फर्स्ट ईयर ऐं इंटर लाइ कोई स्कॉलरशिप्स आहिनि त उहे तव्हां सजेस्ट करे सघो था फर्स्ट ईयर ऐं इंटर लाइ कोई स्कॉलरशिप्स वगैरह Sorry. वरी फर्स्ट ईयर इंटर फर्स्ट ईयर इंटर मीन्स तव्हां यूनिवर्सिटी त ॻाल्हि कयो या अंडर ग्रेड जी ग्रेजुएशन जी छा जी ॻाल्हि था कयो या तव्हां स्कूल जी ॻाल्हि था कयो हाई स्कूल मैडम अंडर ग्रेजुएशन स्कूल जी ॻाल्हि था कयो जी जी Sorry, हिते अंडर ग्रेड फर्स्ट ईयर इंटर अंडर ग्रेड में था अचनि हिते स्कूल असांजे पाण वटि 11वीं 12वीं आहे उहे हिते स्कूल में काउंट थियनि था त ख़बर न आहे तव्हां या अंडर ग्रेड जी ॻाल्हि था कयो उनजी फर्स्ट ईयर सेकेंड ईयर जी आई थिंक अच्छा मुंहिंजी मां ॻाल्हि करे थो ॻाल्हि 11 12 जीअं असांजो हूंदो आहे न 11 12 हुनजे लाइ फर्स्ट ईयर जी इंटर जी जी जीअं जी कॉलेज साइड थींदो आहे हिन जे लाइ कयो पियो अंडर ग्रेड बैचलर खे चवंदा आहिनि तो असांखे एतिरी ॼाण कोन्हे 11 12 जी असां यूनिवर्सिटी जे हिसाब सां ग्रेजुएट एडमिशन जे हिसाब सां ऐं अंडर ग्रेड जे हिसाब सां अगरि तव्हांखे नॉलेज खपे त असां शेयर करे सघूं था तव्हां सां बाक़ी हिनजी असांखे ॼाण न आहे इंटरनेशनल जे लाइ मां एड कयां थी त स्कूल्स जेके आहिनि न जीअं फर्स्ट ईयर इंटर 11 12 जी ॻाल्हि पुछे पियो कोई त उते कोई इंटरनेशनल स्टूडेंट्स जे लाइ स्कॉलरशिप्स न आहिनि उनजे लाइ ॿिया खोड़ यूनाइटेड स्टेट्स जा प्रोग्राम्स आहिनि जंहिंजे करे तव्हां जीअं येस प्रोग्राम आहे तव्हां 2-3 महीननि जे लाइ विज़िट करे सघो था उहो कल्चरल एक्सचेंज प्रोग्राम्स आहिनि जंहिंजे थ्रू तव्हां अची यूनाइटेड स्टेट्स विज़िट करे सघो था उहे एक्सचेंज स्टूडेंट्स जे लाइ आहिनि अंडर ग्रेड स्टूडेंट्स जे लाइ बि लिमिटेड ॾाढियूं इंटरनेशनल जे लाइ लिमिटेड स्कॉलरशिप्स अथव उन्हनि जे लाइ अहिड़ी कोई असिस्टेंटशिप्स न आहिनि के उन जे लाइ स्टूडेंट वर्कर पोजीशन्स आहिनि यूनिवर्सिटीज़ में या डिपार्टमेंट्स में अंडर ग्रेड स्टूडेंट्स जे लाइ इंटरनेशनल स्टूडेंट हिकिड़ी लिमिटेड स्कॉलरशिप आहे जेकॾहिं तव्हांजी GPA जेका हाईएस्ट आहे फॉर एग्ज़ाम्पल के स्टूडेंट जी जेको आहे सो ऑल अराउंड GPA 4 आहे त उन्हनि खे स्पेशल फंड्स मिलनि था यूनिवर्सिटीज़ जे तरफ़ां बट रेयर आहिनि ऐं ॾाढा कॉम्पिटेट आहिनि ठीक है मैडम थैंक यू थी सघे त असांखे हिकु ॿियो सेशन इन ते अंडर ग्रेड स्टूडेंट्स बि आहिनि उन्हनि खे इनवाइट करणु घुरिजे त उहे सही जी इमदाद ॾाढी सुठी एडवाइस आहे हा इहो बि माण्हू करे सघे थो त अंडर ग्रेड स्टूडेंट्स जे लाइ हिकिड़ी अलॻि सां सेशन रखे जंहिंमें उन्हनि खे इंफॉर्मेशन मिले इन्हनि शयुनि जी हा ऐं कुझु आहिनि जेके पाकिस्तान खां आया आहिनि हिते सिर्फ़ु अंडर ग्रेड स्टडी में आहिनि ऐं उहे पंहिंजो एक्सपीरियंस ॿुधाए सघनि था हा बिल्कुलु बिल्कुलु सोबिया जो हथ मथे आहे मुंहिंजे ख्याल में let her speak yes I was सिर्फ़ु उन्हनि खे आईफोन के आंसर पे कयो मां उन्हनि जो चैट में आंसर लिखी छॾियो आहे कि I was looking into online as well right now कि there is another scholarship like Candy Luker Youth Exchange Scholarship ये जेके हाई स्कूल स्टूडेंट्स के ॾींदा आहिनि फुल स्कॉलरशिप वग़ैरह obviously I don't know the whole detail but we can look into it if he's interested or something I've shared the name in the chat अगर उन्हनि खे नालो मैं लिखणो आहे त I have typed over in the chat Sobia, youth scholarships आहिनि for 2 years or 3 years or 4 years studies for high school. Youth scholarships, I think ये the cultural scholarships आहिनि जेके exchange students जे लाइ आहिनि. Those scholarships are not for the students who want to complete their high school here, for example. So high school is from 9th to 12th grade.
So for 4 years, there is not any scholarship for international students, I think so. There are a lot of exchange programs, youth exchange programs. Students can come here for a semester, for 3 months, and they can explore culture here and share their culture. Right. Yeah. इन में हिकिड़ो सॉरी ॿियो चैलेंज बि ईंदो आहे जेके नंढा ॿार आहिनि सो कुझु डिपेंडेंसी जा जेके रूल्स ऐं रेगुलेशन्स आहिनि दे कुड आल्सो हिंडर द प्रोसेस कि हिकिड़ो ॿार जेको आहे सो इज कंसीडर्ड लाइक ए डिपेंडेंट अंडर एज सो हू कीअं अची इंडिपेंडेंटली हिते स्टडी करे बिकॉज़ देयर पेरेंट्स आर गार्जियंस नॉट अराउंड सो इन में ईअं करे सघूं था नीलोफर त जीअं हाणे क्वेश्चन्स कुझु जेके हुया न उहे ॿियनि सब्जेक्ट्स जे बारे में हुया केमिस्ट्री आहे लॉ आहे सो हिकिड़ो रीज़न जेको हुयो जो कि सेशन जो असां जेके सब्जेक्ट्स लिखिया त जीअं क्वेश्चन्स जेके आहिनि उहे फोकस थी सघनि उन्हनि सब्जेक्ट्स ते ऑब्वियसली फील्ड्स ऑफ स्टडी इलाही आहिनि IT आहे कंप्यूटर आहे तव्हांजो यू नो साइंसिस सोशल साइंसिस पब्लिक पॉलिसी एंड वॉट नॉट पर जेको असां अनाउंस कयो अॼोको सेशन उहो इन्हनि 3 फील्ड्स ऑफ स्टडीज़ ते फोकस हुयो आई थिंक वी वुड हैव अप्रिशिएट जेकॾहिं दोस्तनि जा सवाल बि उन्हनि फील्ड्स ते हुजनि हा ऐं लॉ ते डेफिनेटली जीअं पाण जे ग्रुप में उहे दोस्त आहिनि जेके हिते लॉ पढ़नि था पिया विल डू सेशन ऑन दैट केमिस्ट्री त साईं असां वटि वलीला शाह बि वेठो आहे ॿिया दोस्त बि आहिनि जेके पंहिंजे ग्रुप में आहिनि उन सब्जेक्ट ते पढ़नि था पिया सो ही जेके सेशन्स असांजा आहिनि उहे यानी डिपार्टमेंट या फैकल्टी या सब्जेक्ट फोकस उन्हनि खे रहणु खपे तॾहिं वधीक असां उन मां बेनिफिट वठी सघंदासीं जेकॾहिं को माण्हू से टीचिंग या प्रोफेशनल डेवलपमेंट ते फोकस करणु चाहे थो या उनजी एरिया ऑफ स्टडी या फोकस ॿियो आहे त उहो वेट करे उन सेशन जो सो जीअं गुज़ारिश कईसीं दिस इज़ आवर फर्स्ट सेशन ऑफ द सीरीज़ ऑफ द सेशंस जेके असां नॉर्थ अमेरिका में जेके सिंधी ॿार पढ़नि था उहे भले PhD में हुजनि या मास्टर्स या अंडरग्रेड में उन्हनि खे असां आणींदासीं एंड दे विल शेयर देयर स्टोरीज़ त हू हिते कीअं पहुता वॉट वॉज द प्रोसेस कहिड़ा चैलेंजिस आहिनि ऐं ॿियो जेको वॾो कंसर्न आहे इंट्रस्ट बि आहे असांजे माण्हुनि जो उहो आहे त भई हाणे ईअं अदा मक़बूल बि पंहिंजी शुरूआत में चयो न भई फील्ड ऑफ स्टडीज़ कहिड़ियूं खणणु खपनि कहिड़ी फील्ड आहे जंहिंजो कैरियर आहे मार्केट आहे नीड आहे ईअं यू नो सो हिकिड़ो आइडिया इहो बि पंहिंजे हिन सीरीज़ करण जो आहे त हिकिड़ो त उन्हनि ॿारनि जूं स्कॉलर्स जूं जेके स्टोरीज़ आहिनि शेयर कयूं ऐं ॿियो एम्फेसाइज़ कयूं ऑन द स्कोप ऑफ दोज़ सब्जेक्ट्स विच दे चोज़ टू स्टडी सही थैंक यू वेरी मच जेको आहे न इहा ॻाल्हि बिल्कुलु सही आहे त अगरि असां फोकस्ड हूंदासीं हर सेशन में त असांखे वधीक जेको आहे सो आउटपुट मिली सघंदो ऐं असां वधीक डिटेल्ड इंफॉर्मेशन ॾेई सघंदासीं फोकस्ड उन्हनि सब्जेक्ट्स जे हिसाब सां या उन्हनि डिपार्टमेंट्स जे हिसाब सां जंहिं सां रिलेटेड पार्टिसिपेंट्स आहिनि असां वटि सेशन्स में जी थैंक यू वेरी मच एवरीवन अदा असां वटि आहे ॿियो को क्वेश्चन सही थैंक यू वेरी मच इमदाद रियाज एंड सोबिया ज़बरदस्त प्रेजेंटेशन सां ॾिनो इलाही इंफॉर्मेटिव हुई क्वेश्चन्स जा आंसर्स बि ॾिना आई होप त सभिनी खे इन मां इलाही फ़ाइदो थियो हूंदो इंफॉर्मेशन वधीक असां वरी चऊं था त असांजो जो कॉन्टेक्ट इंफॉर्मेशन सना जी वेबसाइट ते आहे एनी टाइम तव्हां कॉन्टेक्ट करे सघो था सोबिया पंहिंजी कॉन्टेक्ट इंफॉर्मेशन रखी शेयर कई सभिनी सां तव्हांखे अगरि यूनिवर्सिटी ऑफ डेलावेयर या उनजे डिपार्टमेंट सां ताईं अप्रोच करणी आहे त उहो तव्हांजी हेल्प करे सघे थी सो थैंक यू वेरी मच इन सां गॾु असां पंहिंजो सेशन एंड कंदासीं अॼु जो वरी हिकु दफ़ो मां सभिनी खे थैंक यू चवंदा थैंक यू अदा मुश्ताक thank you Ada Nauman for helping us and thank you everyone who attended the session and thank you very much for the participants. Thank you so much. Thank you. Thank you. For this opportunity.